बैगन गुड़ी दाई की, माता रानी की, शीतला मैया की, दुर्गा मैया की, संत समाज की जय। संगवारी हो, भाई हो, बहिनी हो, महतारी हो, हमर घर में चार परिवार हन। एक मैं हों, एक मोर धर्म पत्नी, एक भाई, एक बहिनी। भाई ल त मैं पढ़ा लिखा के नौकरी में भेज दे हों, बहिनी के शादी बर बिहाव करके ओकर घर ल बसा दे हों। बस चारों प्राणी आज माता रानी के कृपा आय, जो हमर परिवार ही सुख अउ शांति से जीवन यापन करथन। संगवारी हो, घर में आके देखथो तो घर सुना सुना लगथे। अरे पता नहीं हमर घर गौरी घर दुआर ल छोड़ के कहाँ चली गे। थोड़किन आवाज लगा के मैं देख लेथों। कहाँ गौरी? ए गौरी, ए गौरी, कहाँ हस वो? भगवान खुशी रखे गौरी। आई नोनी के भैया। अरे घर सुना सुना लगिस, मैं तोरे आरो पता लेत रहे हों, कैसे कहाँ ले आत हो? आई मैं तो माता रानी के मंदिर गे रहे नोनी के भैया। माता रानी के मंदिर गे रहे हो? हाँ भैया। वाह गौरी, अरे जब ले तैं मइके ले ससुराल आ हस, निस दिन माता रानी के पूजा पाठ में लगे रथस गौरी। तैं तो जानतेच हस भूरी के भैया, मैं माता रानी के मंदिर मइके में रहेंव तभू ले करत रहेंव, आज तोर घर में आ गेंव तब ले माता रानी के पूजा करत हों भूरी के भैया। वाह गौरी वाह, अरे कतिक बड़ मैं किस्मत वाला हों, कतिक बड़ तकदीर वाला हों। आज तोर जइसे आज देवी समान धर्म पत्नी ल पाके आज मैं बहुत खुश हों, बहुत गदगद हों। महूं मोर किस्मत ल सहराथों नोनी के भैया कि मोला तुंहर जइसे देवता जइसे पति मिले हे वो। पर देख तो, अरे रोज रोज निस दिन माता रानी के पूजा पाठ ल करथस, लेकिन आज माता रानी के कृपा आज तोर ऊपर नहीं होइस। आज एक बेटी बिना, बेटा बिना, आज तोर कोख आज भी अधूरा हे, आज भी सुन्ना हे गौरी। तुमन अपन मन ल काबर छोटे करत हो नोनी के भैया? माता रानी के दे हमर घर में का चीज के कमी हे वो? बेटी जइसे ननंद हे, बेटा जइसे देवर हे, उही मन तो हमर घर परिवार हे, उही मन तो हमर सारी संसार हे नोनी के भैया। वाह गौरी वाह, कतका सुंदर विचार हे, कतका सुंदर सोच हे। आज तोर सुंदर ये वाणी वचन ल सुन के आज मोर दिल गदगद होगे, मोर कलेजा आज फूल गे वो। कि वास्तव में हमर एक भाई एक बहिनी हे, आज छोटे ले बड़े हमन करेन, पाल पोस के खड़े करेन। अरे उही तो हमर मन के जीवन के एक सहारा हावे, हमर घर के आंगन के किलकारी, हमर बगिया के फुलवारी, वो हमर मन के प्राण के आधार हे गौरी। काय नोनी के भैया? झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसेगा सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। देख तो, हमर गांव में देख तो मोर भाई मन ला, बहिनी मन ला, सब बहिनी मन दूर दराज से आए हे अउ सुग्घर ये राखी के तिहार ल मनात हे, अपन अपन भाई के कलाई म राखी ल बांधत हे। काश हमरो भाई आतिस, हमरो बहिनी आतिस, ये राखी के तिहार ल सुंदर मनातेन कहत रहे वो। कइसे गोठियाथस नोनी के भैया? पउर साल बाबू के मालिक ह बाबू ला छुट्टी नइ दे रिहिस वो, वो तो घर नइ आए रिहिस हे। पर ए साल कभू धोखा नइ दे नोनी के भैया, हो सके त 12 बजे के बस में आतेच होही वो। सही बात ल केहे। हमर भाई मन्नूलाल जानत हे राखी के तिहार कहिके, वो जरूर आत होही। ओ भाई के इंतजार ल हम कर लेथन गौरी, इंतजार कर लेथन। हाँ नोनी के भैया। गीत गाता चल रे साथी गुनगुनाता चल, गीत गाता चल रे साथी गुनगुनाता चल, ये मनवा रे हंसते हंसाते जीते हर घड़ी हर पल, गीत गाता चल रे साथी। हाँ भैया। अरे वाह। पाँव परत हँव भैया। भौजी, पाँव परत हँव। खुशी रह बेटा, ला बैग ला दे गा। ये ले भौजी। कैसे अब्बड़ लेट लगा दे बेटा? गाड़ी की वजह से लेट हो गे भौजी। मन्नूलाल। हाँ भैया। आए बर बहुत देरी लगाए, का बात हे मोर भाई? ये गाड़ी की वजह से लेट होइस हे ना भैया। अउ तोर नौकरी के हाल चाल सब बढ़िया हे? सब बढ़िया हे भैया, बहुत अच्छा काम चलत हे गा। कोई चीज के परेशानी नहीं? कोई परेशानी नहीं भैया, समय होथे ड्यूटी जात हँव, छुट्टी होथे घर वापस आत हँव। ये दे आगे। हाँ। हमरो मन के मन माड़ गे गा। अउ जे बहिनी के हमला इंतजार हे, वो तो अभी तक पहुंचे नहीं हे मोर भाई। का कहे? चंपा अभी तक नहीं आए हे? अरे, नहीं आए हे गा। भैया, अरे मैं तो सोचत रहेंव चंपा आगे होही, मोला लेट हो जाही। बताथस कि चंपा आए नहीं हे कहिके। हाँ भाई। तैं तो जानत हस भैया, पिछले साल तिहार बर मोला छुट्टी नहीं मिल पाए रहिस, मैं नहीं आए रहेंव गा। अउ इस साल आबे करे हँव ना, तो मोला मात्र एक ही दिन के छुट्टी मिले हे। एक ही दिन के? शाम तक फिर वापस जाए ल पड़ही भैया। का बाबू? भौजी। एक दिन के छुट्टी म आत हो? एक दिन के छुट्टी। बने तुहर मालिक ले का तब तक छुट्टी नहीं मांगे रहते बाबू? भौजी, हमर कंपनी में इतना काम बढ़ गे हे कि कोई कर्मचारी ले छुट्टी नहीं मिलत हे। सुक्रमान, तोर बेटा ले छुट्टी मिल गे, आगे बढ़िया तुहर मन के मोला दर्शन हो गे भौजी। ले कहीं नहीं होय बेटा। भैया। हाँ। ये बता, चंपा हर आहूँ करके तो बोले हे ना? हाँ, आहूँ कहे हे गा। तो भैया, ओ तरफ 2 बजे के समय में गाड़ी आथे, अउ अभी तो बहुत समय हे गा, तब तक का करहूँ? तो मोरो इच्छा लगे कि एक तो 2 साल बाद गाँव आहूँ, तो थोड़ा गली तरफ टहल लेतेंव, वही बहाना सबो संगी साथी से मुलाकात कर लेतेंव। देख, संगवारी मन संग मुलाकात करे बर जाबे। हाँ भैया। पर हमर चंपा बहिनी के आए के पहले बिल्कुल घरे पहुंच जाबे। आ जाहूँ भैया, आ जाहूँ। भौजी। बाबू। हाँ भौजी। कहाँ जात हस या? ये दोस्त यार से मुलाकात करे बर जात हँव। दोस्त यार से मिले बर जात हस? हाँ भौजी। जाए बर जात हस बाबू, पर नोनी के घर आए से पहिली आ जाबे। अगर वो तोला घर में नहीं देखही ना, नंगत अपन हाथ गोड़ ला पटकही बाबू। जानत हँव भौजी, जानत हँव, मैं चंपा के आए के पहले आ जाहूँ। ले जा बाबू। हाँ भौजी। ये देख तो गौरी, सब बहिनी मन दूर दराज से सब आ गे हे। हमर चंपा बहिनी ला देख ले, आज दोनों भाई के कोई ख्याल नहीं हे, अइसे लगथे वो। कैसे गोठियाथस भूरिक भैया? सबके बहिनी बेटी माई मन लकठा परोस में गे हे वो। ओमन आके अपन अपन भाई मन ला राखी बांध डरिस। हमर नोनी त बड़ दुरिहा म ससुरार गे हे। अउ एक सरवा हरे, घर के पूरा बुता काम ला करही, तहन हो सके 2 बजे के बस में आतेच होही वो। सही बात ल कहे। ठीक हे, ओ बहिनी के इंतजार ल कर लेथन, वो जरूर आते होही वो। हाँ नोनी भैया। हेलो, हाँ, तोला कहे रहेंव ना लेगे बर आबे कहिके। का बने? हाँ, हाँ, तोर पास बोले कहाँ टाइम रही यार। हाँ बाबा, बिल्कुल तोर से मिले बर आहूँ। ले ठीक हे यार, नहीं आएस कोई बात नहीं, मैं तोर से बात करत करत ना, मैं अपन भैया भौजी घर पहुँच गे हूँ। ले ठीक हे ना, रखत हूँ, बाय। भैया। चंपा। का वाह भैया? बहिनी, खुशी रह चंपा। का बोलत भौजी? खुशी रह बेटी। नोनी। हाँ? कैसे अतका ठंडा दिन में घलो अब्बड़ मारे यहाँ पसीना पसीना हो गेस या? तैं जानत हस भौजी, हमर डहान 2 बजे के एके ठक बस चलथे। वो बस अतिक भीड़, अतिक भीड़ कि मैं खड़े खड़े होके आंव। आई, अतक भीड़ वाली बस में काबर आते नोनी? आई, तो का में आते त आंव? आई, एक कनिक दमांद ला केहे रहते, चल मोला मोर दाई घर छोड़ के आ जाबे कहिके आ। भौजी, तोर दमांद ह ना, अभी काम में जात हे आ, ते पाके नइ आ पाइस हे। नोनी। हाँ? तोर भैया गोठियाहूँ कहिके देखत हे आ। भैया। हे चंपा। भैया। अउ तुंहर घर डाहन के हाल चाल सब बने बने बहिनी? हाँ भैया, सब बने हे गा। अउ दमांद मन का बूता करत हे वो? तोर दमांद ह ना, अभी बियासी करे बर जात हे भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो ठीक हे, ये दे पहुंच गे, हमर मन के मन माड़ गे। अउ तोर ले पहिली तो मन्नूलाल भाई ये घर में आ गे हे वो। का? छोटे भैया आ गे? आ गे हे ना। त कहाँ गे? हमला तो नइ दिखत हे। अरे, ओ संगवारी मन सन मुलाकात करे बर गली डहान गे हे। ले देख ना, हम अपन घर के सारी काम काज ल करके भाई मन ल राखी बांधे बर आ गे हन। अउ छोटे भाई देख ले, अपन संगवारी मन सन घूमे बर अरे, गे हे। आते होही। नोनी। हाँ। अब्बड़ बेर ले तोला देखिस या, ते जब नइ दिखे ना, त अपन संगी संगवारी से मिल के आहूँ, अइसे कहिके गे हे बेटी। अउ ते कतका किस्मत वाली हस बेटी, महतारी बेटी गोठियात हे, अउ वो दे तोर भैया आतेच हे आ। भैया। चंपा। पाँव परँव भैया। खुश रह बहिनी, खुश रह। का चंपा? हाँ? ए आए के बेरा हे? वाह, इही आए के बेरा करत हस। हम तो कति जान का ते कहाँ रहे? अरे रे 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 रे। मोर बहिनी रिसा गे। नहीं, नहीं चंपा। अब्बड़ बेर में आथे कहि परेंव। पर ये बता। हाँ? घर तरफ तो सब ठीक हे ना? सब ठीक हे भैया। अरे, पहुँचाए के बहाना दमाद ला भी साथ में ले आ रहती, तो ओकर साथ भी मोर मुलाकात हो जाए रहती। भैया, तोर दमाद हे ना, अभी बियासी करे बर जात हे गा। अच्छा। ते पाय के नहीं आ पाइस। बियासी काम चलत हे। हाँ भैया। ले ठीक हे बहिनी। नोनी। हाँ। बेरा ल देखत हस कतका हो गे तेला। तोर भैया मन ला राखी ला बांध ले, तान घर में माई पीला बैठ के गोठियात रहबो या। ले ला या, आरती थाली ला या। ये दे नोनी, मैं तोर बर आरती थाल सजा के रखे हों या। चंपा। भैया। देख तो हमन दोनों भाई बहुत बड़ी किस्मत वाला हन बहिनी, जो दो भाई के एक बहिनी। चंपा, आज दोनों भाई के कलाई सुन्ना हे बहिनी, सुंदर राखी के धागा ला बांध के हाथ के शोभा ल बढ़ा देते चंपा, बढ़ा देते बहिनी। भैया, मैं तो तुमन ला राखीच बांधे बर आए हँव भाई, अउ राखी जरूर बांधहूँ। फेर देखना, किस्मत वाले मन ला दाई ददा अउ किस्मत वाले मन ला भाई बहिनी मिलथे। हमन तो जब से होश संभाले हन, तब से अपन भैया भौजी ला ही अपन माँ बाप के रूप में स्वीकारे हन मोर भाई। अच्छा। आज इही मया दुलार ला एक छोटे से धागा में बांधे बर जात हों भाई। बांध दे बहिनी, बांध दे चंपा। बहन कहे मेरे वीर तुझे ना बुरी नजर न लागे रे, मेरे राजा भैया तुझको, मेरी उमरिया लागे रे। वाह चंपा। भैया। चंपा। इला स्वीकार कर लो ना। हाँ बहिनी। मेरे भैया। वाह बहिनी। मेरे चंदा। हाँ चंपा। मेरे अनमोल रतन। तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन। तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। तेरी सांसों की कसम खा के हवा चलती है। तेरी सांसों की कसम खा के हवा चलती है। तेरे चेहरे की झलक पा के बाहर आती है। एक पल भी मेरी नजरों से तू ओझल हो, हर तरफ मेरी नजर तुझको पुकारा। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। चंपा। भैया। आज ये तोर बड़े भाई के कलाई में राखी बांध के ये तोर भाई के दिल ल बड़े खुश कर देस बहिनी। चंपा, ये राखी के सौगंध हे बहिनी, जब तक मोर जीवन रही ना, तब तक ये राखी के लाज ले रख लूँ अउ साथ साथ निभा लूँ बहिनी, निभा लूँ ना। हाँ भैया। चंपा। भैया। बहिनी, तैं हमेशा की तरह इस साल भी ये दोनों भाई के कलाई में राखी ला बांध के कलाई ला सजा दे चंपा। पर बहिनी, आज ये दुनिया ला देख, कतको अइसे बहिनी होही, जेन बहिनी के भाई नहीं हे, कतको अइसे भाई होही, जे भाई के बहिनी नहीं हे। अरे, ओकर हिरदय में का पीड़ा होत होही मोर बहिनी? सही बात हे मोर भाई। चंपा, हमन कतेक खुशनसीब हवन बहिनी, जेन दो भाई के एक बहिनी। हम एक डाल के। चंपा। हाँ भैया। एक बात पूछों बहिनी? पूछ ना गा। हर बहिनी मन अपन भाई के कलाई में ए राखी ला काबर बांधथे, तैं जानत हस? भैया। चंपा। इला कते बहिनी ह नी जानत होही गा? हाँ बहिनी। हर बहिनी मन हाँ। अपन भाई के हाथ की कलाई में राखी ला एकरे सेती बांधथे भाई। हाँ बहिनी। अगर ओ बहिनी ऊपर कोई भी बड़े मुसीबत आ जाए ना, तो मुसीबत के हल ओकर भाई मन हा मिल के कर सके मोर भाई। वाह रे पगली। अरे तैं तो ये बात बोल के भाई के हिरदय ले जीत गे। चंपा, ए तोर भाई तोला एक बात कहत हे मोर बहिनी, कि कभी भी तोर ऊपर मुसीबत आ जही, कभी भी तोर ऊपर संकट आ जही, समय में भाई ला गुहार कर लेबे मोर बहिनी। ए तोर भाई ना ओ जगह में पहाड़ बन के खड़ा होही बहिनी। हाँ चंपा, अगर मुसीबत के समय कहीं एक बूंद तोर पसीना भी गिरथे ना मोर बहिनी, तो ये तोर भाई ओ जगह में अपन खून बहा दिही, पर तोर दुख ल जरूर हरही बहिनी, जरूर हरही। ए भाई के वादा हे। बस भैया, एकर से ज्यादा मोला कुछ नहीं चाहिए गा। वाह मोर बहिनी। नोनी। हाँ भौजी। जब तोर भैया मन अतका बड़े बड़े बात कहाथे, ओ बात ला अपन अचरा में गठिया के रखबे नोनी। वइसने किसम के आज ले महू ला अपन भौजी नहीं बल्कि महतारी समझबे। आज मैं तोला एक ठन वचन देथों बेटी, जब भी तोर रास्ता में कोई मुसीबत आही, ये महतारी ल गोहार कर लेबे, ये तोर महतारी तोर दुख में खड़े हो जाही चंपा। भौजी, जब ते भौजी के रूप में मोर महतारी जइसे हवस, त मोर ऊपर का मुसीबत आ सकथे भौजी? भाई मन्नूलाल। भैया। देख तो, ये घर में चार परिवार अउ चारों के प्रेम, चारों के प्यार, अइसने सदा जीवन भर बने रही मोर भाई, बने रही। हाँ मोर भैया, हमर प्रेम, हमर मया सदा एक धागा में बंध के रही मोर भैया। अउ एक बात कहंव मोर भैया। हाँ भाई। ए घर ना, ए घर मोर लिए मात्र एक घर नहीं, बल्कि ए तो पवित्र मंदिर आय। जेन पवित्र मंदिर के तुमन साक्षात राम सीता कस मूरत बिराजे हो। ए तोर छोटे भाई सदा तुंहर चरण के दास बन के रही भैया, सदा तुंहर चरण के सेवा करही। वाह मोर भाई मन्नूलाल, बस यही चीज के मोला एक आशा और विश्वास मोर जीवन भर बने रही मोर भाई, बने रही। हाँ मोर भैया। भैया। चंपा। उसने महूँ एक ठो बात कहत हों गा। का बात हे? मैं कभी भी ऐसे कोई गलत काम नहीं करूँ, जेमे कि मोर बाप जैसे भैया मन ला ये दुनिया के सामने में सर झुकाय ला पड़े मोर भाई। वाह रे पगली, तैं कइसे गोठियाथस? अरे तैं तो मोर बहिनी नहीं, तैं तो मोर बेटी आस। अरे तोर जीवन के हर उतार चढ़ाव, हर दुख अउ सुख में ये तोर बाप जइसे भैया सदा साथ निभाही बहिनी, साथ निभाही। हाँ भैया। भौजी। काय नोनी? मैं तहूँ ला एक ठो बात कहत हों या। का बात हरे या? मैं कभी भी अपन ससुराल से मायके आंव ना, तैं तोर आशीर्वाद अउ एक लोटा पानी ला सदा राखे रहिबे भौजी, सदा राखे रहिबे या, सदा राखे रहिबे भौजी। रोक सके नहीं राह तुम्हारी, दुनिया की दीवार। साथ जिएंगे, साथ मरेंगे, अमर रहेगा प्यार। कइसे गोठियाथस बेटी, कइसे गोठियाथस चंपा? ये दुनिया में तुंहर सिवाय हमर कोन हे बेटी? जब भी तैं तोर ससुराल ले तोर मइके में आबे, ये तोर महतारी तोर बर एक लोटा पानी अउ ओकर आशीर्वाद तोर ऊपर लगे रही बेटी। भाई मन्नूलाल। भैया। चंपा। भैया। गौरी। काय भूरिक भैया? देख तो, आज हमर ये घर कतिक सुग्घर लगत हे। ये स्वर्ग बरोबर लगत हे मोर भाई, स्वर्ग बरोबर गा। वास्तव में मोर भैया, हमर ये घर स्वर्ग से सुंदर लगत हे गा। सुनत हस मोर भैया? हाँ भाई। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का प्यार। हमारा प्यार न छूटे, ये घर द्वार न टूटे। हमारा प्यार न छूटे, कि ये घर द्वार न टूटे। मन्नूलाल। भैया। चंपा। भैया। गौरी। काय भूरिक भैया? स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का प्यार, हमारा प्यार न छूटे, ये घर भैया, मैं कका घर डाहर ना, भैया मन ला राखी बांधे बर जात हंव। आई, तोर कका घर तोर भैया बर राखी बांधे बर जात हस? हाँ भैया। जाए बर जात हस नोनी, पर शाम होय से पहिली आ जाबे या। ले आ जाहूं भैया। नोनी। हाँ। अउ वो हर साल के बात हे, याद हे कि नहीं? आई, ओला कइसे भुला जाहूं भौजी? कि हमन ना हर साल रक्षाबंधन के दूसरा दिन माता रानी के मंदिर में पूजा अर्चना करे बर जाथन। नोनी। हाँ? जब जात हस ना, जम्मो तोर संगी संगवारी मन ला बताबे कि काली माता रानी के मंदिर जाबो कहिके। हाँ भौजी, ले बता दूहूं या। ले जा या। हाँ या। बाबू। भौजी। जब रायपुर ले आएव तब कहत रहेव, हाँ। भौजी मोला एके दिन के छुट्टी मिले हे अइसे कहिके। बेरा हा होवत हे, जाहू कि भाई बहिनी के मया में भुलाए रहू बाबू। सही बात हे भौजी, वाकई मैं तुंहर मया में भूले जात रहेंव कि मोला शाम तक वापस जाना हे। अच्छा करे भौजी, ख्याल दिला दे। ए भैया। हाँ भाई। जी हाँ, माननीय श्रीमान दिनेश सिन्हा, ग्राम सांकरेज, जनपद पंचायत जिला बालोद के उपाध्यक्ष भैया की तरफ से, श्रीमान दिनेश सिन्हा, ग्राम सांकरा, भैया की तरफ से 100 नहीं, 200 नहीं, पूरे 500 रुपया की राशि खुश होकर के प्रदान किया गया है। भैया ला हमर नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और माननीय श्रीमान महेश नायक भैया की तरफ से भी 50 रुपया, श्रीमान लक्ष्मण की तरफ से भी 50 रुपया पुरस्कार मिले हे। भैया मन ला हमर नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। भैया। हाँ भाई। मैं बोले रहेंव ना भैया कि मोला एक दिन के छुट्टी मिले, शाम तक वापस जाय ल पड़ही। हाँ। समय होगे भैया, मोला वापस रायपुर जाय ल पड़ही गा। सही बात हे भैया। अरे जीवन जिए बर तो जाय ल पड़ही भैया, जाय ल तो पड़ही गा। बाबू। भौजी। ये दे बेग या, रायपुर में जाए के बाद फोन लगाए बर मत भुलाबे बाबू। हाँ भौजी, मैं रायपुर पहुँचते ही फोन लगाहूं कि रायपुर पहुँच गेंव। खुशी रह बेटा। जा भौजी। चंपक भैया। हाँ गौरी। बाबू अतका दूरिहा कहाँ एके झन रेंगत जाही वो? हाँ। जा न मोटर स्टैंड ले कनिक मोटर बइठार के आ जाहू या। ठीक हे, मैं मोटर स्टैंड तक मैं बस बइठार के ले जाव या। ले चल भाई, चल, चल, चल। चल मोर भैया। हमारा प्यार न छूटे, हमारा प्यार न छूटे, ये ए मन्नूलाल। भैया। ये मोटर स्टैंड में बस खड़े हे भाई। हाँ, बस खड़े हे भैया। पर जाए के पहिली मैं तोला एक ठन बात मैं बताना चाहत हंव। का बात हे भैया? देख मन्नूलाल। हाँ। हमर बहिनी चंपा के शादी ला ओ बिहारी बाबू कने 50,000 रुपया कर्जा करके शादी करे। जानत हंव भैया। ये बात बिल्कुल हमर बहिनी जानकारी नहीं होना चाहिए। अरे, काबर भैया? काबर? मान लो कोई जानकारी होथे बहिनी ला, तो बहिनी के दिल में दुख होही कि देख तो दोनों भाई मन कर्जा बोड़ी करके मोर शादी में बिहाव करिन कहिके गा। सही बात हे भैया, ये बात ला मैं चंपा ल कभू नहीं बतावंव गा। अउ जइसे ही पैसा के व्यवस्था होही ना, हाँ। ते बिल्कुल भेजवा देबे भाई। भैया, वही पैसा खातिर तो मैं वो काम में गे हंव गा। जइसे मोर पास पैसा के व्यवस्था होही, आप ला खबर दूहूं भैया। ठीक हे। पैसा ले बर आ जाबे अउ लाके बिहारी बाबू कर्जा ला अदा कर देबे भैया। हाँ। हम सदा के लिए ओकर कर्ज ले मुक्त हो जाबो भैया। मन्नूलाल। हाँ मोर भैया। जइसे ही ते पहुंचबे, हाँ। ओकर बाद मोर कर फोन करके बताबे भैया कि मैं रायपुर शहर पहुंच गेंव। हाँ भैया, मैं रायपुर पहुंचते ही फोन लगाहूं। ठीक हे रायपुर पहुंच गे हंव। ले खुश रहा मोर भाई, खुश रहा। जात हंव मोर भैया। हमारा प्यार न छूटे, ये घर द्वार न टूटे। हमारा प्यार न छूटे, ये घर द्वार न टूटे। भाई तो चल दिस अपन नौकरी में, बहिनी चल दिस भाई मन ल राखी बांधे बर, तो घर में रहिके हमन का करबो? खेत डाहन जाथों, खेत के का हालचाल हे, थोड़किन में घूम के आ जाथों। अरे बोले बाबा। सरकार। और जब मैं सड़क में चलता हूँ जी। तो लोग मुझे देखकर, अरे, डर जाते हैं रे। डाकू आगे कहिके। अरे डाकू क्या होता है? शोले पिक्चर के गब्बर सिंह सरकार। अरे हम उसके बाप हैं रे। ओ कल बड़े वाले खब्बर सिंह। ए मुनीमवा, और जब मैं इस गांव के गलियों में चलता हूँ जी। तो लोग मुझे देखकर, अरे, सलाम ठोकते हैं रे। मुनीम। सरकार। मैं बिहार से इस छत्तीसगढ़ अपना धाक जमाने आया हूँ रे। उहाँ तुम्हर दाल नी गलिस होही। क्या बोला रे? कहीं नहीं केहेंव सरकार। और आकर मैं इस पूरे गांव का सरकार ही बन गया। बने करे हो। और जहां तक तुम्हारी नजर जा रही ना, वहां तक की जमीन मेरा है। ओकर ओ पार के 15 डिसमिल हे। क्या बोला रे? आपे मन के सरकार, आपे मन के। और सुनो। हाँ। ये जो तालाब दिखाई दे रहा है ना, जी। वो भी मेरा है। उहाँ के माछ मछरी। वो भी मेरा है। उहाँ के कीरा मकोड़ा। ए! गांव वाला मन के सरकार, गांव वाला मन के। और सुनो। हाँ। इस गांव से बाहर जो मैदान है, जी। वहाँ दुर्गा मंदिर है। जी, जी। उसे तुम्हारे पूरे गांव वालों ने मिलकर बनाया है। बने करे हे। लेकिन पुजारी मैंने अपने हिसाब से रखा हूँ। काबर नहीं रखहू, खाय पिये ल मिलथे। समझदार हो, एक काम करते हैं, मंदिर तरफ चलते हैं, माता रानी का दर्शन करते हुए अपना हवेली निकल जाएंगे। चलो। चलो फिर। अरे मुनीम। सरकार। घर में तो पहुंच गए। जी। कुर्सी लगाओ। ठीक है। अरे वाह, क्या बात है सरकार। बोलो बेटा। कोई चीज की आवश्यकता है सरकार? वैसे तो आवश्यकता बहुत है। हाँ। पर क्या पूरा करोगे? अरे पूरा करेंगे ना, क्यों नहीं करेंगे, अवश्य पूरा करेंगे। पहले बतलाओ तो सही। तो ठीक है। हाँ। यहाँ से मोटरसाइकिल लेकर निकलो करहीबदर। ठीक। वहां से एक बोतल दारू। क्या बात है। और एक खड़ी देसी मुर्गा लेके आना। अरे लेकर आ जाएंगे। फिर उसको तरीका से बनाना। अरे बनवा भी देंगे। फिर हम दोनों मिलकर ठीक। पी पी के, चुचर चुचर के, गिधमोल गिधमोल के खूब खाएंगे। हरामखोर, मैंने बोला बेटा कुर्सी लगाने के लिए, स्वयं बैठ गए रे। मैं दार भात खा लूँ दादा, फेर ये कुकरी दारू नहीं खांव। अच्छा। हाँ। मार जब पड़ता नानी याद आता है, साफ कर इसे। ठीक है। बैठो सरकार। ठीक है, बैठ जाएंगे। अब एक काम करो। जी। बही खाता खोलो। ठीक है। कहाँ जा रहे हो रे? बहिरी के फाटक खोले ल केहेंव का? अरे, तू बही खाता भी नहीं समझते रे। ये जो हाथ में पकड़े उसको बही खाता बोलते हैं। इसको हम रजिस्टर बोलते हैं। अरे चुप रहो। और मैंने इस गांव के गरीब लोगों को ब्याज में जो पैसे दिए ना, जी। उसका ब्याज मूल टोटल मुझे बतलाओ। ठीक है। क्या हुआ रे? पत्ता ल त पलटान दे करो। अच्छा, ये वाले मोतीलाल सिन्हा को अच्छा। 20,000 दिया। अरे, इसका ब्याज कितना बना है रे? 10,000। टोटल कितना हुआ? 20,000। एक बात बतला रे। हाँ? मोतीलाल क्या बोला, सिन्हा? सिन्हा। उसको कितने हजार रुपए दिए? 20,000। तो ब्याज कितना बना है रे? 10,000। तो टोटल कितना हुआ? 30,000। ऐसा बोला करो। ऐसा सुना करो। आगे बोलो। आगे रवि कुमार साहू को अच्छा। 30,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बना रे? 15,000। टोटल कितना हुआ? 45,000। शाबाश। वेरी गुड, गोटी माटी। अरे, तो इंग्लिश भी बोल लेता रे? वो थोड़ी थोड़ी। थोड़ा बहुत बोल लेते ना। जी। आगे बोलो। आगे शंकर लाल। अच्छा, याद आया, शंकर लाल को मैंने चंपा के शादी में 50,000 रुपये दिए थे। एकरे ब्याज ज्यादा बना हे। अरे, कितना बना हे रे? 50,000 बना। मतलब 1 लाख रुपया हो गया। साथ में नहीं। हाँ। चक्रवृद्धि ब्याज जोड़े हंव। क्या बात है मुनीम, तू चक्रवृद्धि ब्याज भी लगाना सीख गया क्या? बिहारी संग रहि के बिहारी दिमाग। अच्छा, बिहारी दिमाग लगाना सीख गया ना? जी। तो चक्रवृद्धि ब्याज कितना लगा रहे हैं? 50,000 लगा। अरे, टोटल कितना हुआ? 1.5 लाख। क्या बात है मुनीम। ठीक है, हंसना भी चाहिए, सेहत के लिए अच्छा होता है। बही खाता बंद करो। ठीक है, बंद करते हैं। अच्छा मुनीम। हाँ? एक बात मुझे और याद है रे। कते वाला? चंपा जो है ना, हाँ, हाँ। वो राखी बांधने के बहाने मुझसे मिलने आने वाली थी। कते चंपा है सरकार? अरे वो रे। अरे वो रे। अच्छा हाँ, जेकर प्यार में तुमन दू चप्पल मार खाए रहे। अरे, एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाय रे मुनीम, संतू, संतू, संतू। हाय रे टूरी, चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? स्मार्ट नजर आत हस। वाह, तहूँ त बड़ खुश नजर आत हस या। का बने दिखबो? कैसे? अपन प्यार से जो मिले बर आहा। ऐसे? का? कैसे? का ये? तोर सरकार कहाँ है? घर में। तो जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आ गई के? ये टूरी मोर गाल ला छुइस नी। मत्त गुदु गुदु लागिस या। ये मुनीम सत्तू। का ये? जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आ गई के? ऐसे हुद्दा मारिस नहीं, मोर दिल धक ले करिस या। ए मुनीम! काय? जाबे कि नहीं जाओ? जावत हों ना। जाओ ना तो। हाँ। सरकार, ये सरकार। क्या है रे? चंपा। अच्छा, चंपा आ गई क्या? आई है। तो जान उसे बुलाओ ना रे। हाँ ना। ये चंपा। कस मुनीम? का या? ते असने झचका चमका के मार डारबे का? कहाँ या? एकच कानी कोचके हवं। एक कानी कोचके कहीं कहाथे, ओ कोचके ऊपर कोचकाथे। कैसे? बलाथे। बलाथे? मोला? चल, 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 चल। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। ये दे, अइसना छतमल बने नहीं लागे। क्या बोला रे? मैं कहीं नहीं कहा सरकार। क्या बात है चंपा, यार इस बार मुझसे मिलने आए तो बहुत देर लगा दी, क्या बात है? कस बिहारी बाबू? हाँ? तोर पास अतिक धन दौलत हे, जमीन जायदाद हे, तेला ते कोनो दान करबे का जी? एक बार भी फोन लगा नहीं सकस। आहा, तोर बर ताजमहल बनाही, ताजमहल। अरे! यार चंपा, जब भी मैं तुम्हारे पास कॉल करता हूँ ना। भगवान कसम चंपा, कवरेज क्षेत्र ले बाहर बताथे यार। अरे! तो हर समय तुम्हारा मोबाइल व्यस्त रहता है यार। व्यस्त काबर नहीं बताही बिहारी बाबू, ते जानत हस हमर गांव में टावर नहीं रहे तेला। हम तो अपन घर के सारी काम काज ला करके बाहर आंगन में निकल के देखथन, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस तो मोर प्यार से बात हो जातिस करके। तोला पता हे, जब नीचे आंगन में टावर नहीं आए ना, तब हरे मंझनिया ऊपर छत में जाके देखथों, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस, तब मोर प्यार से बात हो जातिस करके। तब व्यस्त काबर नहीं बताही यार। ए चंपा, अरे रूठना अच्छी बात नहीं है यार। यार तू कभी अपने अंदर कभी झांक कर देखी चंपा, अरे तू कितनी खूबसूरत है यार। अरे लाखों में एक है चंपा। अरे भगवान ने तुम्हें कितनी फुर्सत से बनाया होगा, वो वही जाने यार। ये चंपा, काय? तोला के झन भगवान मिलके बनाए हे? या, के झन मिलके बनाए हे तो? ए चंपा, अब तो मान जा यार। चल हट। नहीं मानेगी तो सुनो चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। आदाब है, आदाब है, आदाब है। अभी आधा बाँचे हे सरकार। सही बात है मुनीम। सुन रही चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। अरे ठीक है बाबा, अरे मुझसे गलती हो गया, अब मैं अपना कान भी पकड़ता हूँ और तुमसे माफी भी मांगता हूँ यार, अब तो माफ कर दे चंपा। बिहारी बाबू। हाँ? मैं तो तोर इही सब अदा में एकदम फिदा हूँ यार। अच्छा। सुनत हस? हाँ, हाँ, बोलो, बोलो। प्यार एक नशा है जानेमन। क्या बात है! प्यार एक नशा है जानेमन, आहा। इसे उतारूं कैसे? और दिन तो गुजर जाते हैं बिहारी बाबू, पर रात गुजारूं कैसे? जतिक बेर ले आए हो, ततिक बेर ले मोला बनात हो उल्लू। जतिक बेर ले आए हो, ततिक बेर ले मोला बनात हो उल्लू। एकरे सेती खाथों मैं, हाँ, बाबा जी के ठुल्लू। अरे मुनीम। ओए। वो दुकान दिखाई दे रहे रे? दिखत हे ना। एक काम करो बेटा। हाँ। उस दुकान में जाना। जी। और वहां से वो लेकर आना। हाँ। लेकिन यहाँ से जल्दी जाना और देर लगा कर आना। मैं जान डरेंव। क्या समझे रे? जब जब ए टूरी चंपा आथे, अरे मुनीम, वो दुकान में जल्दी जाना और देरी से आना कथे। अरे! रेंगत हों ना। जा सकते हो। जावत हों, जावत हों। हाँ बोलो चंपा, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? ते तो मोर तन मन में ऐसे बस गे हस कि जहाँ भी देखथों ना, सिर्फ तेंच नजर आथस यार। अच्छा। सुनत हस? अरे बोलो, बोलो। तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में रइहौं पिया, बनी के बिजुरिया। क्या बात है! धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। तोरे मन में रइहौं पिया हो, तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में रइहौं पिया, बन गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। सरकार, ये दे सुलग गे। अरे! डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। रतिया के सैया मोला लगे धकधकाथे। अच्छा। ये राजा जी, हाँ, तोर बिन राजा मोला लगे धुकधुकाथे, तोर बिन सैया मोला लगे धुकधुकाथे। सैया बिन सिया मोरे हो, सैया बिन सिया मोरे, सैया बिन सिया मोरे, जनी न दरदिया, धीरे से चुम्मा ले ले। ये दे, ठूठी वाला बाँची सब चाटो। अरे! डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में रइहौं पिया, बन गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। ये राजा जी, डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर गे न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। क्या बात है चंपा। हाँ। यार, मैं तुम्हें कहता हूँ, आओ ना, गले लग जाओ। तो? तुम इनकार करती हो। जी। लेकिन इस बार तो ऐसे गले लग गई, बात क्या है? मौका देख के चौका मार दी है। ऐसा क्या? हाँ। लेकिन यार चंपा। हाँ। यार, अपने सर पे घूंघट क्यों डाली हो यार? लाज लागती है ना। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना। ऊपर डहर एकेच कन चढ़ाओ ना। ये दाई वो है, रोगहा खाल्हे डहर उतर गे रहेंव दाई। हे राम, हे भगवान, बने लागिस। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना यार। नहीं ना जी। चलो, कोई बात नहीं चंपा। हाँ। यार, एक पप्पी तो दे दो जी। नहीं ना जी। दो ना जी। नहीं ना यार। अरे, दो ना यार। दाढ़ी गड़ती है ना। तो ये सब तो पहले नहीं बोलती थी। तो पहले नाना रखती थी। यार चंपा। हाँ। यार, इतना भी सताना अच्छी बात नहीं, दो ना प्लीज। नहीं ना जी। दो ना जी। नहीं ना यार। अरे, देना पड़ेगा यार। दे दे। देर मत लगा यार। दे दे। अरे, दो ना यार। ले तो। कस बिहारी बाबू, तैं मोर प्यार में अतेक पागल हो गे हस, अतेक पागल हो गे हस। कोन मुनीम सातू ए, कोन अपन चंपा ए, ओकर भी होश नहीं है। सही बात है चंपा। अरे, मैं तुम्हारे प्यार में इतना पागल हो गया हूँ कि जहाँ भी देखो, खाली मुझे चंपा ही चंपा नजर आता है यार। बता चंपा। हाँ। आ ना, आ ना, आ। बता ना। हमर सरकार नी। हाँ। तोर प्यार में अतिक पागल, अतिक पागल। कतिक पागल मुनीम सातू? ये एक दिन नी हे। हाँ। हमर सरकार ह तोर बेली धरत, तोर बेली धरत कहीं कुतरी के पूछी ल धर लिस तो। ये सब चंपा के पास बताना जरूरी था रे। बताहूँ नहीं त जानही कैसे सरकार? अच्छा, उसे जानकारी दे रहे थे। जी। ए बेटा। हाँ। ये जो जानकारी है ना, हाँ। अपने पास रखना। ठीक है। बाहर मत आने देना। हाँ। ठीक है ना? हाँ, बोलो चंपा, क्या बात है यार? अब का बात रही बिहारी बाबू, तोर पास आए मोला बहुत समय होगे, मोर भैया भौजी मन तक दिखत होही, मोला जान दे ना जी। यार चंपा, अरे ऐसे भी मिलना क्या मिलना जो दिल को सुकून नहीं मिले। अरे थोड़े समय और रुक जाओ ना यार। बिहारी बाबू, तैं थोड़ा सा समय रोक भी लेबे अउ मैं रुक भी जाहूँ, अगर ये बात ह कोई भैया भौजी ल पता चल जाही ना, तो मोर हाथ ल धर के सीधा मोर ससुराल भेज दिही यार। अउ मैं तोर बगैर एक पल भी रहना नहीं चाहूँ बिहारी बाबू। तो ठीक है चंपा, तू घर जाना ही चाहती है ना, तो एक बात सुनती जा। का ना? हमारे गांव से बाहर जो मैदान है ना, वहाँ दुर्गा मंदिर है। हाँ। यार, कल 2 बजे मुझसे जरूर मिलना। बिहारी बाबू, 2 बजे ला मार गोली। अच्छा। काबर कि काली सुबह 10 बजे उही माता रानी के मंदिर में भौजी अउ मोर सहेली मन के संग पूजा अर्चना करे बर जाथन। त आबे ना? ठीक है चंपा, कल हम लोग 10 बजे वहाँ जरूर पहुँच जाएंगे। हो सके तो मेरे मुनीम की पूछ लो। ए मुनीम सातू। काय? आबे ना? मैं उहाँ कहाँ कबाब में हड्डी बने जाहूँ? ए! जाहूँ ना, जाहूँ। जाना पड़ेगा और समय का ध्यान रखना पड़ेगा। 10 बजे। ठीक है चंपा, कल हम लोग जरूर पहुंच जाएंगे यार। ठीक है बिहारी बाबू, लेकिन हाँ, कहूँ ऐसे मत होय कि हमन पूजा करके घर वापस चल दिन, ओकर बाद आओ। अरे ऐसा नहीं होगा यार, मैं तुमसे वादा करता हूँ। ठीक है बिहारी बाबू, टारी के नथुनिया धीरे से। चलो रे। टारी के नथुनिया धीरे से झुमा दे। टारी के नथुनिया धीरे से झुमा दे। ले देख ले, अतका बेरा होगे, कोन जनी दाई कहाँ मिटका दे होही जाके ते, दिखत नहीं हे दाई। वही दे आवत हे, तइसे लागत हे। अरे भौजी, कहाँ पर हस? आई खुशी रहो। कहाँ रे हस? आई, का कहना? बड़े दिन में आहस बेटी, रुक जा ना कहिके किहिस ना, त रुक गेंव या। हाँ, तोर कका किहिस तहाँ रहि गेंव का? अउ बेरा ल देखत हस, कतका हो गे तेला? त जाने हम इतना आखुर के आ गे हूँ। ले चल। ले चल या। नोनी। हाँ। अउ तोर संगवारी मन कहाँ हे? आई, ओमन तो गौरा चौक करा किहिस या। गौरा चौक करा किहिस? हाँ। ले चल दई। ले चल या। नोनी। हाँ। यहू करा त आगेन, दिखत नहीं हे, कहाँ चल दिस? हाँ भौजी, मैं हाथ पार के देख लेथों या। ए आनो, ए सीमा, ए गाँव रे आनो, एकदम गारी खवात रथे बहू की कहा। आई, आई, हाँ। पाँव परत हँव या। खुश रह बहिनी, पाँव परत दीदी। कस या? हाँ। देख अतना बेर के आए हस? आई, मैं तो राखी दिन के आ गे हों नी। राखी दिन के आए हस? त कइसे एक झन दिखथस? भाटो कहाँ हे? दीदी, तोर दमाद अभी काम में जाथे या, ते पाके नी आइस हे। ते जब भी आथस, एके झन आथस, त भाटो ला नी लातेस या। त उसरा जी त कइसे करूँ त बहिनी? नहीं का टूरी आवो। त? अउ बड़ सुंदर दिखत हस। हई, त अतिक पहिने ओढ़े त सुंदर नी दिखबो रे। देख ना दीदी, एकदम एक ठो ला पूछत रहिथे टूरी ह। होय गे, तहूँ दिखत हस नया। जलथे टूरी ह, जानथस या। नोनी। हाँ? गोठियातेच रहू कि मंदिर घलो जाबो या? ली चल या। अउ हितेश ह नी दिखत हे, ओला काबर नी लाने हो या? आई, ओतवा देखे डांस जाऊं कहीं कहा दृश्य। हाँ, ले चलो आओ तो। ले चल या। बोलो बैगिन गुड़ी दाई की जय। शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। दंतेश्वरी मैया की जय। ये मोर लाज ल रख दे दाई। नइ हवय कोनो सहाई। मैया वो अब तो आ जा। दाई वो अब तो आ जा। मोर लाज ल रख दे दाई, नइ हावय कोनो सहाई। मोर लाज ल रख दे दाई, नइ हावय कोनो सहाई। मैया वो, अब तो आ जा, दाई वो, अब तो आ जा। मोर लाज ल रख दे दाई, नइ हावय कोनो सहाई। मोर लाज ल रख दे दाई, नइ हावय कोनो सहाई। मैया वो, अब तो आ जा, दाई वो, अब तो आ जा। सरकार! क्या बात है मुनीम? चंपा 10 बजे मिले के समय दे हे अउ 10 बजे 5 मिनट बाँचे हे। फिर देर मत लगाओ मुनीम, जल्दी से चलो। चलो, चलो। नहीं तो दिखे जंगल झाड़ी, नहीं दिखे दीवाना वो, नहीं दिखे दीवाना। नहीं तो दिखे जंगल झाड़ी, नहीं दिखे दीवाना वो, नहीं दिखे दीवाना। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजेंव काला काला वो, खोजेंव काला काला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजेंव काला काला वो, खोजेंव काला काला। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। अब तो आ जा, दाई वो, अब तो आ जा, अब तो आ जा, दाई वो, अब तो आ जा। बोलो बैगिन गुड़ी दाई की, शीतला मैया की, दुर्गा मैया की। नोनी। काय भौजी? ते माता रानी से का मन्नत मांगे हस? माता रानी के दिए मोर कर सब कुछ हे भौजी, कहीं चीज के कमी नहीं हे। तभो ले ना, मैं माता रानी से एके ठन विनती करे हूँ। का विनती हरे नोनी? कि ये मोर हाथ के चूरी अउ ये मोर मांग के सिंदूर हे ना भौजी, सदा अमर रहे कहिके। कतका सुंदर विचार हे नोनी। सीमा। हाँ भौजी। ते माता रानी से का मन्नत मांगे हा? तैं तो जानथस भौजी, मैं तो पढ़ लिख के सज्ञान हो गेंव, मोला अच्छा से ना सरकारी नौकरी मिल जातिस, बात खतम या। महूँ ला इही लड़की मिल जातिस या, तहन बात खतम। कतका सुंदर विचार हे नोनी। चंपा, ते माता रानी से का मन्नत? नोनी? काय भौजी? आई, मोर ननद चंपा कहाँ हे? अभी तो रहिसे, कहाँ चल दिसे? अंतर्ध्यान हो गे वो, अंतर्ध्यान। मैं माता रानी के मंदिर में पूजा करत रहे हों, नोनी हा तुंहर संग में रहिसे, नोनी ला तुमन नी जानहू त कोन जानही? जाव सीधा खोज के लानो, निकर ठीक नहीं। दीदी। काय या? संगी में आहन, संगे में पूजा करिहन, लेकिन चंपा दीदी गिस ते गिस कहाँ? हाँ बहिनी, ये टूरी गारी खवाए बर कते डहर रेंग दिस हमन ला या? चल न या, मंदिर डहर ला देखथन। चल न देखबो। चंपा दीदी। आई ये चंपा। चंपा दीदी। चंपा। चंपा दीदी। ठेला वेला डहर घलो नहीं दिखत हे दई। आई ये चंपा। दीदी। काय या? कोनो डहर नहीं दिखत हे। ओह ना मंदिर के पीछू डहर गिस होही या। तरिया डहन कथस का? हाँ, ओला मंजन घसे के आदत हे ना, ओह उही डहर गिस होही या। चल तो जाके देखबो बहिनी। चल ना। जाव, जाव, तहू मन ला एकाध खुराक के मंजन मिल जाही। चंपा दीदी। ए चंपा। कइसे कहूँ का नहीं दिखत हे? चंपा दीदी। चंपा दीदी। या? काय? वो तो हमर चंपा दीदी कस लागथे। कते करे? वो देकर खड़े हे तेहा। चला तो देखथन। आई, सही में बहिनी, वो तो चंपा हरे या। चंपा दीदी हे ना? हाँ या। तो काकर सन हवे या? आई, ओला त मैं देखे नहीं पाएंव। चल ना। देखबो। ये दई, ओ त हमर गाँव के मोट्ठा बिहारी हरे या। ये दई, मोट्ठा बिहारी या? हाँ बहिनी। ते जानत हस, जब हमन स्कूल में पढ़त रही ना, हाँ? तो चंपा दीदी पढ़त रहिसे 12वीं अउ मैं पढ़त रहेंव 10वीं ना, तो स्कूल ले भाग भाग के, भाग भाग के ओ मोट्ठा बिहारी सन मिले बर जाय या। अउ तेहा कइसे या? ये दे कन्नेवाड़ा म पढ़त रेहेस त, ये दे माइक वाला सन पर्रे गुड़ा मिले ल जास। तेकरे सेती बहिनी, ओ टूरी ना 10वीं में दू दू घांव फेल होहे वो। अउ तेहा रे गधी, ते 5वीं असन में दू दू घांव फेल होस, दू दू घांव ले। काय नोनी? चल न या, हमन ते देख डरेन। भौजी ल बता देथन जाके। हाँ, भौजी। ए भौजी। आई नोनी। चंपा मिल गे या। आई ये दई, मोर ननद मिल गे। हाँ, भौजी। आई कहाँ हे या? चला देखाथंव। वहाँ दे। आई, ये मोर ननद चंपा बरोबर दिखत हे। कइसे कथस या? तोरे ननद तो ताय। आई, बचपन ले पोसे पाले हों, त मैं मोर ननद ला नी चिन्हूँ या? बिचारी मन ह मंदिर में दर्शन करे बर आए हे, वो खंभा ल धर के खड़े हे, तेला मोर ननद चंपा कथों दई। खंभा नो हे वो, ए जियो के टावर वाला खंभा हे। मैं माता रानी के मंदिर में पूजा करत रहे हों, मैं मोर ननद ला तुंहर संग में छोड़ दे रहे हों, ओला तुमन नी जानहू त कोन जानही? जाव सीधा खोज के लानो, बतात हों, निकर ठीक नहीं होही। का खंभा ए, का मनखे ए, तेला हमन नी जानबो या? हाँ बहिनी। ये भौजी हे ना, ये गलती छुपाए के वजह ले जानत हस। काय आ? जब ले भौजी आइस ना, तब ले ओकर लोग लइका नहीं होइसे, तब ले ना अपन चंपा ननद अउ देवर ला लोग लइका असन पालिस पोसिस या। हाँ बहिनी। फिर देख, ये चंपा दीदी कतेक बड़े गलती करत हे। ओकर गलती ल छुपाए बर कतेक बड़े झूठ बोलत हे हमर मन कर तेला। हव ना, ते जानत हस दीदी? काला या? ये जम्मो गाँव मन काय कथे तेला? जानत हों बहिनी। बल्कि ये तो भौजी नहीं, भौजी मोर महतारी ए कथे, भौजी मोर महतारी ए कथे, भौजी मोर महतारी ए कथे ना। धन्य हे तोर भौजी मया ला, धन्य हे तोर दुलार ला। हव या। चल न या, हमन कहिबो ना बहिनी, त टूट जाबो या। अपन मन हा बन जाही। तेकर ले जाके भौजी ला बता देथन। हाँ बहिनी। भौजी। काय नोनी? चंपा दीदी ला ना पूरा मंदिर भर खोजे हन, लेकिन चंपा दीदी मिलबेच नी करिस हे। अउ एक काम कर, मंदिर आए हमला बहुत समय हो गे, घर के काम बुता बचे हे, चंपा दीदी मिलही ना तेहा खोज लेबे या। ले जाव या, सब का बुता काम लगे रथे। अगर मोर ननद चंपा मिलही ना, कोई कर मैं जरूर खोज के लाथों या। ले जाव। हे भगवान, मैं तो कभू सपना में घला सोचे नी रहे हों कि मोर ननद अइसे गलत रास्ता म चलत होही, अइसे कहिके। आज तो वो नोनी मन के आँखी ल मूंद के मैं ओमन ला घर भेज देंव कि ये मोर ननद चंपा नो हे, अइसे कहिके। कल तक ये चार समाज ला पता चलही, चार समाज के आँखी ला मूंदे बर नइ सकों। परसों ओकर भैया कान तक आवाज जाही, ओकर भैया के दिल में का बीते, कभू सोचे चंपा? हाँ, पर आवाज लगा के देख लेथों। आइए चंपा। भौजी, आ गई। भाग, भाग, भाग। आइए चंपा। आइए चंपा। वो कोन हरे? ओकरा ते का करत रहे? बिहारी बाबू। का? त ते ओकरा का करत रहे? भौजी, अते देख डरे सुन डरे त मैं तोर से का छिपाऊं या? त सुन भौजी। हाँ भौजी, हाँ। ये हुई बिहारी बाबू, ये जब मैं 12 साल के रहेंव ना, तही माता रानी के मंदिर में मोर मांग ला सजाए रहिस या। तब से लेके आज तक मैं जब भी अपन ससुराल से मायके आथों ना, त एक बार, एक बार ये बिहारी बाबू से मिले बर जरूर आथों भौजी। कहि दे चंपा, ये बात ह गलत हे कहिके चंपा। सही बात हे भौजी। अतका दिन तक हमर कुल में कोई दाग नइ लगे हे बेटी, कहीं ते दाग लगाए बर तो नइ जात हस चंपा। आज तो वो नोनी मन के आँखी ला मूंद के मैं ओमन ला घर भेज देंव कि ये मोर ननद चंपा नो हे, अइसे कहिके। कल तक ये गांव चार समाज ला पता चलही, चार समाज के आँखी ला मूंदे बर नइ सकों। परसों तोर भैया कान तक आवाज जाही, तोर भैया के दिल में का बीती, कभू सोचे चंपा? भौजी, ये बात हे ते जान डरेस, ते जान डरेस या, लेकिन ये बात ला ना भैया कर झन बताबे भौजी, मैं तोर पाँव परत हों या। नइ बताओं चंपा, नइ बताओं बेटी, लेकिन एक ठन शर्त हे चंपा। का शर्त हे भौजी? ओतका दिन ले ते जो भी गलत रास्ता में चलत रहे, जो भी गलत कर्म करत रहे, ओला तोला भूले लगही चंपा, तब तो नइ बताओं, नइ जा तो मैं तोर भैया ल बताहूँ। भौजी, मोर मजबूरी समझ ना या, ले ना भौजी, मैं कोशिश करहूँ ना या। कोशिश नहीं चंपा, बल्कि भुलाए बर लगही या। ले ना भौजी, मैं कोशिश तो करहूँ, का ना चना, बड़ जोर से भूख लागत हे हमला। ले चल या। मैया वो, अब तो आजा, मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। नोनी। हाँ भौजी। घर कइसे तारा देवा हे, हाँ? भैया कहाँचो गिस हे का या? ले चिल्ला के देख ले नोनी। भैया। अरे चंपा। आई, कहाँ चल दे रेहेस गा? अरे थोड़किन काम से बाहर डाहन चल दे रहेंव बहिनी। भगवान खुशी रखे। चंपा। भैया। हमर गांव के मंदिर कइसे लागिस बहिनी? भैया, तुँहर गांव के मंदिर के सुंदरता अउ चकाचौंध तो दिनों दिन बढ़ते जात हे गा। ते त अभी आके देखत हस, एक कुंवार नवरात्रि अउ चैत नवरात्रि के समय आतिस ना, तो माता जी के मंदिर में भारी संख्या में जोत जलथे। आसपास के भाई बहिनी मन के भारी संख्या में मेला लगथे बहिनी। ओ समय जब देखते ते बड़े खुश हो जातिस वो। भैया, अगर ए दारी कोई मोला समय मिल जाही ना, त मैं जरूर देखे बर आहूँ भैया। बिल्कुल, हफ्ता दिन पहिले घर में पहुंची जाबे ना। कस भैया? हाँ। खाना खा डरेस गा? कहाँ खाना खाहूँ बहिनी? अरे मैं तो तुँहर मन के इंतजार ल करत हूँ वो। ते एक काम कर। हाँ। तैं मोर बर एक कड़ी मीठी चाय बना, मैं तोर हाथ में चाय पीना चाहत हूँ बहिनी। ले ठीक, ठीक हे भैया, तुमन भौजी सन गोठियात रहो, मैं तुँहर मन बर ना सुंदर कन कड़ी मीठी चाय बना के लात हूँ ना। बहुत जल्दी ले आबे ना। ले ठीक हे भैया। ए गौरी। आई नोनी के भैया। अरे तुमन माता रानी के मंदिर पूजा करे बर गे रहे हो, तो मन्नू लाल भाई मोर कर फोन लगाए रहिस ये हो। दई, बाबू के फोन आए रहिस हे। हाँ। का कहत रहिस नोनी के भैया? मोर बारे पूछिस कि नहीं पूछे वो? तोर बारे में मोर भाई पूछिस, मोर भाई ल बताएंव, पर मोर भाई बड़ खुश हो गे वो। अउ का कहत रहिस नोनी के भैया? वो कहत रहिस कि भैया, ते रायपुर शहर आ कहिके मोला रायपुर बुलात हे वो। आई, तुमन ला रायपुर बुलात हे? रायपुर बुलात हे। आई, तुमन रायपुर जाहू नोनी के भैया? मैं रायपुर जाहूँ। आई, अब्बड़ दिन हो गे नोनी के भैया, महूँ रायपुर नहीं गे हों, महूँ तुँहर संग में रायपुर चल देतेंव का या? कइसे गोठियाथस गौरी? एक तो ये घर में मोर सगा बरोबर मोर बहिनी आहे, दोनों कोई रायपुर शहर चल देबो तो बहिनी का सोचही वो? आई, वो का सोचही? घरेच के सगा हे, दू चार दिन ले रांध के नहीं खात रही दई। अरे भाई, मैं वो रायपुर शहर में रुके बर नहीं जात हों। आज जाहूँ, काली बिल्कुल शाम तक मैं घर वापस आ जाहूँ। वइसन में मैं नी जानों नी भैया। हाँ। सुनत हस या? हाँ। भूरी अइसे कहिथे, भौजी आज मोला बड़ अरसा रोटी खाय के मन हे, अइसे कहिस या। अइसे? तान मैं आज घर में अरसा रोटी बनाय हों या। हाँ, हाँ। अई अरसा रोटी ना, मोर देवर बाबू ला बड़ पसंद हे नोनी भैया। ओहो। त अइसे करतेंव, ये अरसा रोटी ल रायपुर लेके जातेंव का या? ले आओ, ले आओ, ले आओ। वाह री तोर देवर के मयारू, ले आओ, ले आओ, ले आओ। भूरी भैया। हाँ। अगर रास्ता में तुमन ला भूख लगही, त होटल में नाश्ता पानी कर लेहू, पर ये अरसा रोटी मत खाव नोनी भैया। कइसे गोठियाथस गौरी? अतका प्यार से मोर भाई बर ते रोटी जोरत हस, मैं नी खावों। कोई जगह होटल में नाश्ता करके मोर भाई सन मुलाकात करके मैं घर वापस आ जाहूँ ना। ले जा भूरी भैया। भगवान खुशी रखे, बिल्कुल घर डाहन के ख्याल बिल्कुल रखे रहू ना। हाँ या। ले मैं जात हों। हेलो दोस्तों, शायद आप लोगों ने मुझे पहचाना नहीं होगा। चलो, मैं अपना परिचय खुद ही दे देती हूँ। मैं ना दूर बिहार की रहने वाली हूँ। जब नक्सलियों ने बिहार में बम कांड किया था, तो उसमें मेरा पूरा का पूरा परिवार जल के समाप्त हो गया। मेरा किस्मत अच्छा था कि मैं बच गई और किसी अनजान व्यक्तियों ने मुझे पाला, पोसा, पढ़ाया, लिखाया और मुझे आज इस काबिल बनाया कि मुझे इस छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर शहर में एक कंपनी में छोटा सा कंप्यूटर ऑपरेटर की जॉब मिली है। पर मैं इस रायपुर शहर पहुंचने को तो पहुंच गई हूँ, लेकिन मैं यहाँ बिल्कुल नई नहीं हूँ। आखिर मुझे इस कंपनी का पता बताएगा तो बताएगा कौन? अच्छा, एक काम करती हूँ, चलो रास्ते में आगे चल के देखती हूँ, शायद कोई राहगीर ही मिल जाए, उसी से कंपनी का पता पूछ लूंगी। ओ जाने वाली। अरे, क्या बात है? जरा सुनते हैं। जी, कहिए। क्या आप मेरा एक छोटा सा हेल्प कर सकते हैं? क्या हेल्प चाहती हो? एक कंपनी का एड्रेस है, बता दीजिए। दिखाइए। अरे, तो आप इस कंपनी में? इस कंपनी में ना, हाँ, मेरा नया नया जॉब लगा है। अच्छा। और आज मेरा ऑफिस का पहला दिन है। इत्तेफाक, मैं भी एक कंपनी में काम करता हूँ। क्या? फिर तो सर आप मेरे से सीनियर हुए। खैर, कोई बात नहीं। अभी आप कंपनी जाना चाहती हो? हाँ, अभी तो कंपनी ही जाना है। तो देखिए, सामने ऑटो खड़ी है। अच्छा, वो? उस ऑटो पे बैठ जाओ, फिर वो ऑटो वाले पहुंचा देगी आपको सीधे कंपनी। सर, वैसे आप अभी किधर जा रहे हो? वैसे ड्यूटी ही जा रहा हूँ। ड्यूटी जा रहे हो ना? जी हाँ। तो क्यों ना मैं उस ऑटो वाले के बजाय, हाँ, आपके साथ कंपनी चलूँ, तो आपको कोई प्रॉब्लम तो नहीं होगी? अरे नहीं, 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 इसमें प्रॉब्लम वाली क्या बात है? हाँ। आखिर मंजिल तो दोनों का एक ही है ना? हाँ। चलो साथ ही चलते हैं। चलिए फिर। हाँ, पर एक बात कहूँ? क्या बात है? अरे, जब हम दोनों एक ही कंपनी के कर्मचारी हुए, हाँ। तो फिर एक दूसरे से अनजान क्यों? तो कहिए ना सर, क्या जानना है? क्या आप बता सकती हो आपका नाम क्या है और कहाँ के रहने वाली हो? अच्छा सर, आपको मेरा नाम जानना है? जी हाँ। सर, मेरा नाम तो ना नगमा है, नगमा। ओ, नगमा। जी हाँ सर, और ना मैं दूर बिहार की रहने वाली हूँ। क्या आप बिहार के रहने वाली हो? जी हाँ सर। अच्छा। और आपका शुभ नाम? जी, मेरा नाम मन्नूलाल निषाद है। ओह, बड़ा प्यारा नाम है सर। और वैसे भी आप मेरे से सीनियर हो, हाँ। तब तो मैं आपका नाम बिल्कुल भी नहीं ले सकती सर। अच्छा, फिर क्या कहना चाहती हो? आप बुरा तो नहीं मानोगे? अरे नहीं, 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 पहले कहिए तो। क्यों ना मैं आपको सिर्फ निषाद जी करके बुलाऊं, अगर आपको दिक्कत ना हो तो। अरे, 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 जैसी आपकी इच्छा। ठीक है सर, और आपका ग्राम? ग्राम तो मेरा निपानी है और तहसील, थाना, जिला बालोद, वहाँ के रहने वाला हूँ। ओह, तो सर आप गांव के रहने वाले हो? जी हाँ। सर, एक छोटा सा रिक्वेस्ट था आपसे। रिक्वेस्ट? क्या कहना चाहती हो? क्यों ना आप जब कभी भी अपना गांव घूमने जाओगे, हाँ। तो क्या आप मुझे अपने साथ अपना गांव घुमाने ले जा सकते हो क्या सर? मेरा ना गांव घूमने का बड़ा मन है सर। ऐसा क्या? अरे, जब आपकी इच्छा है गांव घूमने की, तो हम जरूर लेकर चलेंगे अपने साथ। ठीक है। हाँ, पर एक बात कहूँ? क्या बात है? अरे, हमारे गंवई गांव में तो प्राय लोग छत्तीसगढ़ी भाषा बोलते हैं। वो तो है। और आप ठहरे बिहार के रहने वाली। हाँ। फिर वह भाषा समझ पाओगी? सर, इतनी सी बात? हाँ। सर, मैं ना छत्तीसगढ़ी भाषा समझ भी लेती हूँ। अच्छा। और गोठिया घलो लेथंव जी। अरे वाह। क्या है ना सर? हाँ, हाँ। मैं जब अपनी जॉब के सिलसिले में बिहार से छत्तीसगढ़ आ रही थी ना, हाँ। तो कुछ कुछ शब्दों को गूगल में देख के अच्छी तरीके से छत्तीसगढ़ी भाषा सीख ली थी। वाह, हाँ। नगमा, अरे तैं तो बहुत अच्छा बोल लेथस। हाँ। और कहिथस कि समझ भी जथो। हाँ। तो हमला ले जाए में कोनो एतराज नहीं है। ठीक है। हम जब कभी भी अपन गांव जाबो, आप ला जरूर ख्याल करके लेगबो। पक्का ना सर? पक्का। पर अभी हमला कहाँ जाना है? अभी तो ऑफिस जाना है सर। और अपन समय तो यहीं कटे जात हे। हाँ सर, और आज तो मेरा ऑफिस का पहला दिन है, मुझे तो और जल्दी पहुँचना चाहिए था। अरे चलो चलो भाई, कहीं देर ना हो जाए। चलिए चलिए। आइए। हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख के, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख के, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख के। अरे मुनीम। सरकार। कल हम लोग चंपा से मिलने गए थे। जी। तो कहीं उनके भाभी ने हमें देखा क्या रे? ओकर भाभी नहीं देखे हे। फिर कौन देखा रे? ओकर भौजी देखे। ए मुनीमवा, ये दोनों का मतलब क्या हुआ रे? एके ना सरकार, एके। एक हुआ ना? हो। अरे मुझे फिक्र होने लगा है। का के? कि चंपा को मुसीबत तो नहीं आया होगा यार। त टेंशन काबर लेथो? मुनीम, इसमें टेंशन लेने वाला बात है। अच्छा। क्योंकि चंपा मेरा प्यार है। हाँ। और मेरे प्यार के ऊपर कोई मुसीबत आता है ना, तो बिहारी बाबू को कदापि सहन नहीं होता। एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। कस मुनीम? काय? मैं जब भी तोर सरकार घर आथों, हाँ। ते दरवाजा कर खड़े रहथस। हाँ। त तोर सरकार हा ये दरवाजा में खड़े रहथस, ओकरे पैसा देथे का? इही दरवाजा में रथों तेकर देथे। वाह, इही दरवाजा में रथों तेकर पैसा। मोर चाय चलावत हे। कैसे? काय? तोर सरकार का है? काबर? मोर ऊपर कति बड़े मुसीबत आय मुनीम, सब तो तेला मैं हा जानहूँ। का मुसीबत हे? का मुसीबत बता? वाह, ते मोर मुसीबत के हल कर डारबे। बड़े बड़े समस्या ल हल कर दे, तोर समस्या हे। नहीं कर सकस मुनीम, सब तो चल ना तोर सरकार कर लेगबे। ऐसे? हाँ। ले चल, चल, चल। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। क्या बात है चंपा? अरे बहुत परेशान दिखाई दे रहे हो, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? कल हमन माता रानी के मंदिर में मिले बर गे रेहेन ना। ये बात तो सच है। त तोला अउ मोला मोर भौजी देख डरिस या। तो यार चंपा, और इसमें डरने वाली कौन सी बात है? अरे एक ना एक दिन तुम्हारे भैया भाभी को पता चलना था, अभी चल गए, इसमें डरने वाली कौन सी बात है यार? अरे यार, डरने वाली कौन सी बात है, डरने वाली कौन सी बात है? अगर ये बात कोई भाई भौजी या भैया ल बता दिही ना, तो मोर हाथ धर के सीधा मोर ससुराल भेज दिही यार। अउ मैं तोर से एक पल भी दूर नहीं होना चाहूँ बिहारी बाबू। ए चंपा रानी, अरे डरना ही की इबादत है, इबादत एक मोहब्बत है चंपा, और मोहब्बत ही प्यार है यार। और प्यार किया तो डरना क्या? सही बात है चंपा, यार प्यार भी करते हो डरते हो, अच्छी बात नहीं है। मतलब तुम्हें यही डर है ना कि अगर तुम्हारे भाभी तुम्हारे भैया को बतला देंगे तो तुम्हें वहां पहुंचा देंगे, यही डर है ना? हाँ बिहारी बाबू। मतलब हमारे रास्ते का कांटा तुम्हारे भाभी ही समझ रही हो ना? अभी तो हमारे बीच में जो रास्ता कांटा है वो भौजी हरे यार। सरकार। क्या बात है मुनीम? ये कौन से कांटा की बात करथे? तुम इसे कौन से कांटा समझ रहे हो रे? कोकई कांटा टूरा रे। ए, वो वाला कांटा नहीं है रे। कते वाला है? ये बड़ा वाला कांटा है, जो कि चंपा मेरे बीच में आ रहा है। ठीक है चंपा, अगर तुम्हारे भाभी हमारे रास्ते का कांटा है, तो तुम्हारे भाभी को हमारे रास्ते से अलग होना पड़ेगा यार। वो कैसे बिहारी बाबू? अच्छा, एक बात बताओ चंपा, इस समय तुम्हारे घर में कौन कौन है? इस समय तो बड़े भैया छोटे भाई मिले बर रायपुर गे हे। हाँ बिहारी बाबू, हाँ, अभी घर में सिर्फ एक ही झन मोर भौजीच हावे। बस, अब बिहारी बाबू सब समझ गया। अब हमारे रास्ते का कांटा आसानी से साफ हो जाएगा। इस समय हम तीनों तुम्हारे घर जाएंगे और बाकी काम ये बिहारी बाबू करेगा। चंपा, मैं तुमसे वादा करता हूं यार कि मैं तुम्हें बीच मझधार में नहीं छोड़ूंगा। जो तुम्हारा दीवाना वादा करता है ना, उसे पूरा करके ही दम लेता है। तो देर मत लगाओ, जल्दी से चलो। ये चंपा। हाँ? अउ ते कहीं मोर सरकार ला दीवाना बना के त नहीं छोड़ देबे? नहीं मुनीम सत्तू, मैं तोर सरकार से ना सच्चा प्रेम करे हूँ, ओला कभू नहीं छोड़ों। ऐसे? हाँ। ये चंपा। का मुनीम सत्तू? दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के येला छोड़ देबे का ओ, बिजली दिया मगमला फोड़ देबे का ओ, बिजली दिया मगमला फोड़ देबे का ओ। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के येला छोड़ देबे का ओ, बिजली दिया मगमला फोड़ देबे का ओ, बिजली दिया मगमला फोड़ देबे का ओ। ए बिहारी बाबू, ये हरे मोर भैया भौजी के घर। यही तुम्हारा घर है चंपा? हाँ बिहारी बाबू। तो ठीक है, इस घर से तुम्हारे भाभी को निकालने का तरकीब तो मुझे लगाना पड़ेगा, इसलिए अब तुम दोनों एक काम करो। का ना? तुम दोनों घर से बाहर रहो और मैं घर के अंदर जाता हूँ। मतलब जो भी काम हो घर के अंदर? सही बात। ठीक है बिहारी बाबू, मैं समझ गई हूँ। ये मुनीम सत्तू। काय? एती आ। बता। बाड़ी तीर जा। जाम ला टोर टोर के खा। वाह, हौदरा नहीं तो तोला खाए बर तो तोर ज्यादा उसरत रथे। अउ काय त? मैं का कहत हूँ, बाड़ी तरफ से ही ना, त ते मोला इशारा कर देबे, मैं तोर सरकार ला इशारा कर दूँ। माने चौकीदारी। हाँ, समझे ना? ठीक है बिहारी बाबू, अभी अगर कोई भी बाड़ी तरफ से ही ना, तो मैं फट से इशारा कर दूँ। अरे, मैं तुम्हारा इशारा वहीं से समझ जाऊंगा यार। ठीक है, तुम दोनों की बातें हो गए ना, अब तुम दोनों अपने अपने काम पर लग जाओ, मैं अपने काम पर लग जाता हूँ। ठीक है बिहारी बाबू। सरकार। क्या बात है रे? अउ कहीं ये तुंहर बनाए योजना में मार तो नहीं खा जाबो? ए! अरे बिहारी बाबू के साथ रहते हो, डरते भी हो रे। डरथे तेकर बनथे सरकार। अरे चुप रहो, तुम्हें जितना कहा जाता है ना उतना किया कर, नहीं तो रेंगत हों, रेंगत हों। जा सकते हो। रेंगत हों ना। अब तो इस घर से चंपा के भाभी को निकालना ही होगा। इसके लिए बिहारी बाबू, अरे तुझे, अरे बिहारी दिमाग को लगाना ही होगा। हाँ, याद आया, ऐसे भी मैंने चंपा के शादी में जो पैसे दिए थे, वो आज के डेट में 1.5 लाख रुपया हो गया है। इसी बहाने इस घर से उसे 9, 2, 11 ऐसे ही कर दूंगा। लेकिन नहीं बिहारी बाबू, यह दिमाग भी काम नहीं करेगा। इसके लिए तुझे, अरे, राजनीति दिमाग लगाना होगा। जिस तरह नेता लोग वोट को पाने के लिए खेल खेलते ना, उसी तरह तुम्हें अपने प्यार को पाने के लिए एक खेल तो खेलना ही होगा। इसके लिए तुझे साम, दाम, दंड, भेद, इन चारों के उपयोग तो करना होगा। और इसमें, अरे, कूटनीति दिमाग लगाना होगा। तो देर मत लगा बिहारी बाबू, अरे आवाज लगा यार। ए शंकर लाल, शंकर लाल, अरे घर में है क्या जी? आई, कोन हे दाई? नोनी के भैया के नाव लेके चिल्लात हे। अरे शंकर लाल घर में है क्या जी? आई, ये बिहारी बाबू के आवाज हे। जा दाई, दरवाजा खोलहूँ। अरे कोई घर में है क्या जी? आई, आ बिहारी बाबू, घर डाहन बैठो। नहीं नहीं गौरी, मैं यही ठीक हूँ। अरे काम लेकर आया था मैं। आई, का काम लेकर आ रे बिहारी बाबू, बताओ ना। काम ये है कि मैंने चंपा के शादी में जो पैसे दिए थे ना, आज के डेट में 1.5 लाख रुपया हो गया है। वो पैसा लेने आया था। अरे घर में कहीं रखा होगा दे दो, मैं चला जाऊंगा। हाँ, ये बात ला हमार घर भूरी के भैया ह गोठियात रहिस हे। चंपा के शादी 50,000 ले हन, ते ह 1.5 लाख होगे, देना जरूरी हे, अइसे कहिके रायपुर गे हे पैसा लाए बर। रायपुर ले पैसा लाही तान मैं भेजवा देहूँ कहत हूँ। मतलब पैसा नहीं है? चलो कोई बात नहीं। बिहारी बाबू। लेकिन तुम्हारे घर में सोना चांदी जो भी होगा, अरे जितना मेरा मुद्दल बनता है वही दे दो। अई जतका सोना चांदी पहिरे रहे तेला बेच के अपन देवर के नौकरी लगाए हन। घर में पैसा कौड़ी सोना चांदी कहींच नहीं हे बिहारी बाबू। मतलब तुम्हारे घर में मुझे देने के लिए कुछ भी नहीं है? कहींच नहीं हे बिहारी बाबू। चलो कोई बात नहीं गौरी, लेकिन एक उपाय मैं तुम्हें बतला सकता हूँ। अई का उपाय बिहारी बाबू, बताओ ना। अगर तुम लोग मेरा 1.5 लाख नहीं, नहीं बिहारी बाबू, नी देन कहिके नी कहन, देबो। चंपा के भैया रायपुर ले पैसा लानही, तान मैं भेजवा देहूँ कहत। हे गौरी, पहले बात को समझो, उसके बाद उस बात को तौलो। मेरे कहने का मतलब यह है गौरी, अगर तुम लोग मेरा 1.5 लाख रुपए नहीं देना चाहती हो ना, तो एक बार हमारी, अरे, बाहों में ताकत ये बिहारी बाबू, का बोलत हस ते, होश में तो हस? बने बने गोठियाहू बिहारी बाबू, 1 घंटा बैठा या 10 घंटा बैठ सकथो। अगर गलत बात गोठियाहू बिहारी बाबू, घर के दरवाजा खुला हे, जा सकथो बिहारी बाबू। हे गौरी, अरे इतनी नाराजगी अच्छी बात नहीं है गौरी। अगर मैं चाहूं बिहारी बाबू तो 1.5 लाख रुपए दान ऐसे ही कर दूंगा, और अगर तुम चाहोगी मैं तुम्हें 5 लाख रुपए और दे दूंगा। और गौरी, तू कहाँ झोपड़पट्टी में रहती है? ऐसे भी तुम्हारे पति काम काज तो करता नहीं, अरे गलियों में ऐसे घूमता रहता है, मुफ्त की रोटियां तोड़ता है। अरे मेरे यहाँ जाएगी, राजरानी बनकर राज करेगी। एक बार सोच ले, अरे सोच ले। मुबारक रहे ताजमहल तुमन ला बिहारी बाबू, येला तुमन झोपड़पट्टी कथो, ये झोपड़पट्टी नहीं बिहारी बाबू, मोर लिए तो ये स्वर्ग से सुंदर हे बिहारी बाबू। अउ रहा सवाल मोर पति के, मोर पति जैसे भी हे, मोर लिए भगवान के समान हे बिहारी बाबू। लेकिन गौरी, अरे बिहार में जो चीज अरे पसंद आ जाता है, उसे बिहारी बाबू छल से, बल से, या फिर सीना जोरी से हासिल कर लेता है। आज तू ना भी कहेगी, अरे फिर भी तुझे मेरे बाहों में आने से कोई नहीं रोक सकता। नहीं बिहारी बाबू, भगवान के लिए ऐसे मत कर बिहारी बाबू। बचाओ चंपक भैया। अरे यार, बचाओ चंपक भैया। नहीं बिहारी बाबू, अरे यार, अरे, अरे। हे चंपा। हाँ भैया। ते कइसे घर के बाहर में खड़े हस वो? तब कहाँ रहूँ तब? अरे घर डहर रहतेस नहीं वो? वाह भैया, मैं जब से नहा के आऊँ ना, तब से दरवाजा ल खटखटात हूँ। भौजी, दरवाजा ल खोल ना या, भौजी, दरवाजा ल खोल ना या। जब दरवाजा नइ खोलिस ना, त कपड़ा ला सुखोय बर बाड़ी तरफ गेंव भैया। हाँ। त ओ तरफ का दिखथे जानथस गा? काला देखे? ओ तरफ ना, ओ बिहारी बाबू के, ओ मने वो सातर भैया। ओ मुनीम हो। अरे मुनीम। अच्छा मुनीम रथे, वहाँ बिहारी बाबू के रहना तय हे। मोला अतना समझ आगे भैया, अगर भौजी हा तोर गैर हाजिरी में बिहारी बाबू ल बला के कई रंगरेली मनात होही, अउ मैं ओकर बीच में चल दूं, त दोनों कोई मिलके मार दिही, मैं डरा गे। नहीं चंपा, नहीं। तोला डरे कोई बात नहीं हे। ये तोर बड़े भाई ये घर में आगे हे, अइसे घर में का होथे का नहीं होथे, मैं खुद पता लगा लेथंव। एक काम कर, ते घर के दरवाजा में रह, अउ घर के अंदर मैं जात हंव। जा भैया, जा ना गा, बड़ जोर से डर लागत हे गा। अरे यार, नहीं बिहारी बाबू, अरे यार, नहीं बिहारी बाबू, नहीं बिहारी बाबू, चंपक भैया, आज तुमन सही समय में आके मोर इज्जत ले बचा ले चंपक भैया। निकर न जाने ये पापी मोर साथ का करतिस रा, का करतिस चंपक भैया। वाह रे दुष्टे, अरे वाह रे बावनी, वाह रे चरित्र। नहीं चंपक भैया। मोला रायपुर शहर जान दे, अउ तैं पराए पुरुष ला बुला के रंगरेली मनावत हस रे बावनी। नहीं चंपक भैया, नहीं चंपक भैया। ये तैं का करत हस? मोर सामने भौजी ला मत मारना भैया। तैं मोर सामने में भौजी ला मत मारना भाई। तैं मोर सामने में भौजी ला मार डार। अंत कपट मुख चाकरी। बातों से लवली। खीरा सहित मिलना, भीतर अरे देख रे बापलिन देख, मोर बहिनी चंपा तोला कतिक मया करथे। अउ तैं मोर बहिनी ले पराया समझ गेस रे। नहीं चंपक भैया, नहीं चंपक भैया, मैं अइसे कोई गलत काम नहीं करे हंव चंपक भैया। ओतका दिन ले तो तुमन मोर हर बात के विश्वास करत रहे चंपक भैया। आज तुमन ला का होगे चंपक भैया? मैं अइसे कोई गलत काम नहीं करे चंपक भैया, मैं तोर पाँव परत। अच्छा, अरे दूसरा के बात ल बताए हुए बात ल मैं नहीं पतियातेंव, पर मैं तो अपन आँखी में देखत हंव। का अपन आँखी में देख के अपन आँखी में टोपा बांध लेंव? वाह रे नारी सिनारी, अरे पर पति से करे प्रीत, एक छोड़े 10 गिने, यही कुछ एक। घर के दरवाजा खुला हे, तोर मुंह ल काला कर। तही गोसैया तही पोसैया, तही जीवन के आधार। तोरे अंगना ला छोड़ के मालिका, जाहूं मैं काकर द्वार। मैं कहाँ जाहूं चंपक भैया? ये दुनिया में मोर कोन हे जेकर करा जाहूं चंपक भैया? मोर दाई ददा तो बचपन में माटी में मिल गे चंपक भैया। तोला जतका मारना हे ओतका मार ले चंपक भैया, पर ते मोला ये घर ले मत निकाल, मैं तोर पाँव पर। अच्छा, अरे ओकरे घर में जा रे बापलिन, अरे जेला ते बुलाए रहे। नारी तो उही होथे, उत्तम के जस मन माही, सपने हो आन पुरुष जग नाही। अरे माता तो वही आय, जो पराय सपना भी पराय पुरुष नहीं दे। अउ तैं, हट, तैं मोर घर हाज में पराय पुरुष से, बाप रे, अंग्रेजी। सात भंवर अंगरी पकड़ के घूमेंव तोर संग। तोर भरोसा ये तन हे मालिका, झन छोड़ो मोर हाथ। मैं तोर उंगरी पकड़ के सात भंवर किंजरे हों चंपा के भैया। अगर ये घर में मोर बर दाना पानी सिरा गे होही चंपक भैया, जेला तुमन खा के कोटना में फेंकत हो चंपक भैया, उही कोटना के पानी पसिया ला पी के मैं अपन जिंदगी बिता लेहूं चंपक भैया। पर ते मोला ये घर ले मत निकाल, मैं तोर पाँव। अच्छा, अउ ये घर में पसिया ते पसिया, ये घर में तोला एक बूंद पानी नहीं मिले रे पापड़ेन, पानी नहीं मिले। ये चंपा। हाँ भैया। अरे का देखथस? अरे पापड़ेन के सूरत ये घर में नहीं होना चाहिए। एल पकड़, अउ एल घसीट के बाहर निकाल। अउ कान खोल कर सुन, मोर हाथ ले बिल्कुल एकर सूरत ये घर में नहीं होना चाहिए। अगर कोई एकर सूरत मिले, तो मैं तोला मार डारहूं। निकाल अउ पकड़ अउ घसीट के निकाल। भौजी। अउ ये भौजी! काय नोनी? काय बेटी? तोला भैया का किहिस? सुनाई नहीं दिस का? सुने चंपा, सुने बेटी, भले तोर भैया कहि दिस त कहि दिस चंपा, पर ते मोला ए घर ले मत निकाल, मैं तोर पाँव परत हों चंपा। भाई, त मैं ह तोला कहाँ निकालत हों या? तोला तो भैया जाए बर किहिस हे। त घर के दरवाजा खुला हे। जा दे हाँ। नारी नहीं है सपना, नारी नहीं है कहानी, नारी की गोद में पलती है सारी दुनिया की जिंदगानी। तहूँ तो एक औरत हस चंपा, औरत के दुख ला औरत समझथे कथे चंपा। ते मोर दुख ला समझ जा बेटी, मैं तोर पाँव। का केहेस भौजी? एक बार अउ बोल तो। का केहे? अरे! आज तोला औरत के दुख समझ में आथे? हैं? ओए, का करे तोर औरत के दुख? जे दिन भैया मोर बर रिश्ता तय करे बर गे रिहिस हे, वो दिन पूछिस कि नोनी, ए रिश्ता से खुश हस कि नहीं कहिके, ते तोला पूछे भी जरूरी। आज तोला औरत के दुख समझ में आथे? घर के दरवाजा खुले का रे? चल। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। मैं कहाँ जाहूँ चंपा? ये दुनिया में मोर कोन हे जेकर कर जाहूँ चंपा? मोला ए घर ले मत निकाल बेटी, मैं तोर पाँव पर। असने महूँ रोए रहितेंव भौजी, अउ असने महूँ गिड़गिड़ाए रहितेंव, अपन बताए रहितेंव दिल के हाल ला कि नहीं भौजी, मैं दूसरा सन मया करथों या, मैं जाहूँ ते ओकरेच घर जाहूँ कहिके। लेकिन ते तो मोला पूछे भी जरूरत नहीं, ठीक है? चंपा, आज मोर कोख में बाल बच्चा नहीं हे कहिके बेटी, मैं तुमन ला अपन ननद देवर नहीं चंपा, बल्कि बेटी बेटा समझ के पोसे पालेंव चंपा। देखा, ये दिल देखाए बर। अगर ये दुनिया में एक ले दू करे में गलत होथे बेटी, ते मैं गलत करे हों चंपा। जब ते छोटे से रहा, कोई करा चिखला माटी में गिरा पड़ जास, तबे महतारी तोला सुरता आय बेटी। आज ये तोर महतारी ह तोला सीता ला खवा के पसिया ला पी के जिंदगी ला बिताइस चंपा। आज तोर महतारी कच्चा में सूत के तोला सुक्खा में सुताइस चंपा। लेकिन आज ये महतारी से का गलती होगे चंपा, जेकर सजा देथस बेटी? आज ये तोर महतारी तोर नजर से गिर गे चंपा। कतना अच्छा लगत हे भौजी, कतना मोर करेजा ला ठंडक लगत हे ना, तेला मैं ह जानहूँ। लेकिन ते तो अपन ननद ला ए घर के गइया समझ के रखेस कि जे खूंटा बांधो, वो खूंटा में कहिके, जिहाँ भेजो, उहाँ कहिके। तो मुर्दा रहेगा, घर के दरवाजा खोल के चल के। किस्मत की आंधी ऐसी चली, कश्ती का किनारा छूट गया। एक सहारा तू ही तो चंपा, लेकिन एक ठन बात कह के जाहूं बेटी। का बात हे? जल्दी बोल, ए घर से निकल जाते हैं। जब भी वो हमर बेटा मन्नू लाल रायपुर ले आही, ते ओला अतकी बता देबे बेटी कि ये तोर भौजी ये दुनिया में नहीं हे कहिके। ते मोर भैया का बात करथस भौजी? जब ये घर में ते नी रबे ना, त भैया खुद समझ जही कि भौजी हा ए दुनिया में नहीं हे कहिके। आय? अब ते मोला का निकालतेस भौजी? ते मोला ए घर ले निकालतेस, ओकर ले पहिली मैं तोला निकाले बर सही सजवन के चाल ला मैं। आय? भारी हरे, ए घर मोला स्वर्ग जैसे लगथे कहिके। भारी हरे, ए घर मोला मंदिर जैसे लगथे कहिके। कहाँ रे स्वर्ग मंदिर के पुजारन? उठ, उठ, उठ। पकड़ ला, पकड़। अब जा, गाँव गाँव गली गली चिल्लाओ कि मैं हा बिहारी बाबू सन मुंह काला करे हंव, तेकर सेती चंपा के भैया हा ए घर ले मोला निकालिस कहिके। ओ मुर्दा। आज सुहाग है बेबस, मेरी ममता नीर बहाए। भगवान बना पत्थर क्यों कि उनको दया ना आए। जाऊं कहाँ, पुकारूं किसको, कौन मेरा संतान, किसी का प्यार न छूटे, किसी के घर द्वार न टूटे। किसी का प्यार न छूटे, किसी के घर द्वार न टूटे। हे माँ, आज अइसे मोर पूजा पाठ में का कमी रहिस माँ? बचपन से लेकर आज तक परीक्षा ले बर नहीं छोड़े माँ। तहूँ तो एक नारी के रूप अस माँ। एक अबला नारी पर अतका अत्याचार होत हे। अउ ते पत्थर बन के बइठ के देखत हस माँ। हे भगवान, अइसे कौन से नक्षत्र में मैं जनम धरे रहेंव? मोर महतारी ल अपन पास में बुला ले भगवान। जब 15 साल के होएंव, मोर बाबूजी ल अपन पास में बुला ले माँ। 18 साल के बाद शादी होके घर में आएंव। आज यहू घर में खाहूं कमाहूं केहे रहेंव। आज ये घर ले मोर निकारा होगे। दाई वो। आज ते कहाँ होबे दाई? आज अगर ये दुनिया में ते जियत रहते दाई, ते अपन बेटी के दुख ला देखे बर नहीं सकते दाई। अगर ते मोर बर पाट में भाई बहिनी छोड़े रहते दाई, त वही भाई बहिनी करा जाके मैं अपन जिंदगी बिता लेतेंव। आज ये तोर बेटी कतका तोर सुरता करत हे दाई। आज ये तोर बेटी तोला रो रो के बुलात हे दाई। आज ये तोर बेटी गली गली भीख मांगे बर तैयार। ममता के अँचरा ला वो, तोर बेटी दाई वो। आज तोर बेटी कतका अभागिन हो गे दाई। तोरी आज तोर बेटी गली गली भीख मांगे बर तैयार हो गे दाई। ए सांकरा के दाई बहिनी हो, ए शीतला मैया, ए गाँव के दाई बहिनी हो, आज तुमन मोर धरम के माँ बाप बन जाव दाई। आज अपन बेटी ला एक एक पैसा दे के ओकर जिंदगी ला संवार दे। तोरी बेटी रोवत हवय वो, हो, दाई, तोरी बेटी रोवत हवय वो, हो, दाई। दाई वो, आज ये तोर बेटी कतका अभागिन हो गे दाई। आज ये तोर बेटी गली गली भीख मांगत हे दाई। ममता के अचरा ला वो, तोर बेटी खोजत हवय वो। बाबू गा, आज ये तोर बेटी कतका गली गली भीख के अचरा ला वो, तोर बेटी खोजत हवय वो। कतका ये तोर बेटी। आजा बेटा। रोवत हवय वो, हो, दाई। दाई हो, आज ये अभागिन गरीबिन बेटी ला एक एक रुपया देत हव दाई। दाई वो, आज ये तोर बेटी कतका अभागिन हो गे दाई। गली गली भीख मांगत हे दाई वो। ममता के झूलना म मोला झुला। ममता के झूलना म मोला झुलाए। अंगुरी पकड़ के तैं चलना सिखाए। अंगुरी पकड़ के तैं चलना सिखाए। आज तैं जियत रहते दाई, तैं अपन बेटी के दुख ला देखे बर नहीं सकते दाई। अंगुरी पकड़ के तैं चलना दाई तोर कोरा ला वो, तोर बेटी खोजत हवय वो। दाई तोर कोरा ला वो, तोर बेटी खोजत हवय वो। दाई, तोर बेटी रोवत हवय वो। बेटी, आज मैं कतका अभागिन हो गेंव बेटी। दाई, तोर बेटी रोवत हवय वो। दाई, तोर बेटी रोवत हवय वो। दाई, तोर बेटी रोवत हवय वो। देख लिया ना गौरी, अरे बिहारी बाबू से पंगा लेने का नतीजा। अरे तू, अरे दर दर की ठोकर खा रही है, अरे बीच गली चौराहे पे भीख मांग रही है। अरे वो मुनीमवा, अरे इसे जितने भी भीख मिले उसे पूरा छीन लो रे। रहन दे सरकार, बिचारी गली गली भीख मांगे हे, मोला कलई लागथे सरकार। ए मुनीमवा, अगर बेटा, हाँ। तू इसका भीख नहीं छीनेगा ना, तो मैं तेरा टेटवा दबा दूंगा रे। वइसन मैं छीनहूँ सरकार, छीनहूँ। और सुनो, हाँ। ये एक भी पैसा नहीं बचना चाहिए बेटा। 1 रुपया नहीं छोड़ों। अरे जल्दी कर। हाँ। नहीं भैया, ये पैसा ला मत ले जा भैया। 2 दिन होगे मैं कहींच नहीं खाए, पैसा ला मत ले जा। अरे, अरे तू मेरा कहना माना होता ना, मैं तुझे अन्न क्या, मैं तुझे अमृत पिला देता। लेकिन तूने तो बिहारी बाबू से टकराया है ना, इसका नतीजा तो तुझे भोगना ही होगा। फिर आगे रे पापी, हे माँ मेरी रक्षा करो, माँ मेरी रक्षा करो। गौरी, और इस बेजान मूर्ति के सामने दया रहम की भीख मांगती है। अरे क्या बेजान मूर्ति तुम्हारी सहायता करेगी? अरे नहीं। हत रे पापी, देवी असन ला फेंकथस रे। धारे धार बोहाबे बेटा। फिर आगे रे पापी, तहूँ तो कोई पवित्र माँ के कोख से पैदा ले होबे रे पापी। दुनिया में बहुत से औरत देखे होबे, पर औरत के सूरत नहीं देखे होबे रे पापी। जे दिन औरत के श्राप पड़ही, जल के राख हो जाबे रे पापी। हे भगवान मेरी रक्षा करो, भगवान मेरी। ओ, भगवान को पुकारती है ना? अरे दुनिया में, अरे कोई इंसान कह दे कि मैंने भगवान को देखा है। अगर इंसान हाँ कहता है कि मैंने भगवान को देखा है, तो गौरी, बिहारी बाबू तुमसे वादा करता है कि बिहारी बाबू अपने सिर को काटकर और तुम्हारे चरणों में डाल देगा। देखे देखे के नजरिया होथे रे पापी, मानबे त भगवान हे, अउ नहीं मानबे त पथरा हे रे पापी। भगवान तो तोर में हे, भगवान तो मोर में हे, यहाँ तक भगवान कण कण में हे रे पापी। याद करो दिन, जब भक्त प्रहलाद ला संकट पड़िस, वो श्री हरि विष्णु खंभा फाड़ के प्रकट हो गे। ए गौरी, अरे भगवान भगवान की दुहाई देता ना, और इस कलयुग में अरे कोई भगवान नहीं है। और इस कलयुग में तो ही भगवान है और जिसके पास अरे दौलत है। अरे पैसा फेंक और तमाशा देख। गौरी, मैं तुझे अब भी समय देता हूँ। अरे मेरा कहना मान ले, नहीं तो मेरे हाथों से बेमौत मारा जाएगी। मोला मर जाना पसंद हे रे पापी, पर तोर बाहों में आना मोला पसंद नहीं हे रे पापी। तो ठीक है गौरी, और तू मरना ही चाहती ना, तो बिहारी बाबू तुझे आसान मौत नहीं देगा। अरे बिहारी तुझे तड़पा तड़पा के मारेगा, तभी इस बिहारी बाबू को दिल का सुकून मिलेगा। नहीं भैया, मैं एक तोर छोटे बहन के समान हूँ भैया, मैं तोर पाँव परत हूँ। अरे नहीं, अरे मौत जब सामने होता है ना, तो कोई रिश्ता सामने नहीं होता। और तूने तो, अरे बिहारी बाबू को दिल को जलाया है ना, उसी आग में मैं तुझे झोंकूंगा रे। अरे उठ, अरे उठ, अरे उठ, अरे उठ, अरे। अरे। अरे उठ, अरे उठ, अरे उठ, अरे उठ, अरे। हट, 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 हट। और पुकार, अरे जिसे भी पुकारना चाहती है ना, अरे पुकार। अरे मैं भी देखना चाहता हूँ दुनिया में ऐसा कौन माई का लाल पैदा लिया है जो तुम्हें मेरे हाथों से छुड़ा सकता है। हे माँ, मोला बचा ले माँ, मोला बचा ले माँ। एक अबला नारी पर अतका अत्याचार होथे माँ। मोला बचा ले माँ, मोला बचा ले माँ। अरे वही तो मैं देखना चाहता हूँ। अरे तुम्हें बचाने कौन आता है? अरे जो भी आएगा ना, वो मेरे हाथों से मारा जाएगा। हाँ? मुझे रोक, हरामखोर। खड़ा, खड़ा, हरामखोर। नहीं लगे। उठ, उठ। मैं राम नहीं भजा, मैं कुछ नहीं। बेटा, तू मुझे मारने से रोकता है ना? हाँ। अब तू इसे मारेगा और मैं तमाशा देखूंगा रे। सरकार, मैं कनी ये दे तरिया डहर ले आवत हूँ। रुक बेटा, मैं तुझे इतना मारूंगा, इतना मारूंगा, ये जो दो नंबर है ना, यहीं करेगा, यहीं। वइसन मैं मारहूँ सरकार। मारेगा ना? हाँ। पकड़। हाँ। और इसे इतना मारना, हाँ। इतना मारना जब तक इसका शरीर से प्राण ना छोड़ जाए। ठीक है। ये क्या कर रहा है रे? बाबा रामदेव का व्यायाम कर रहा हूँ। अच्छा, बाबा रामदेव का व्यायाम कर रहा है ना? जी। अरे जो भी करना है जल्दी कर, नहीं तो। ए! मुझे डरा रहे हो? इसको डरा रहा हूँ, उंगली देखो, उंगली। अच्छे से डरा रहे ना? जी। फिर इसे मारो। ठीक है। पुष्पराज, साला मैं झुकेगा नहीं। हरामखोर, नहीं झुकेगा। झुकूं दादा, नहीं झुकेगा। झुकूं। पहले इसे मार। हाँ। ए गौरी। मार इसे। अरे मार। मार भैया, मार भैया, मार। अरे मार भैया, मत मार भैया, मत मार भैया। ये दाई वो, ये दाई, दाई, बचा दाई वो, ये दादा, हे राम, हे भगवान, हे भगवान। ये दाई। ये दाई, ये दादा, हे राम, हे भगवान, हे राम, ये क्या हो रहा है? बाबा नहीं तो आबे हमर पारा, तब तोर मजा बताहूँ। यहाँ दे, धोती मोती खुलत ले मारत हे। बाबा नहीं तो आबे हमर पारा, तब तोर मजा बतात। अउ जानथस डोकरी दाई, ई बाबा हा लुका लुका के दारू पीथे, लुका लुका के कुकरी खाथे। अउ एक बात अउ, इही बाबा हा दूसरा जात के टूरी ला हे। अब मोर करा के टिंग पुचुक, टिंग पुचुक करत हे। वाह रे मुनीम, सरी करनी ल करे बर ते ह मोर नाम लेबे रे। बाबा, टुई, टुई, टुई। मलाज, टुई, टुई, टुई। लगथे बेटा, तोला मिर्गी के डॉक्टर के लेगे ल लगही। चमड़ा वाला जूता होही त लाबे मोर बर। उठ बेटी। बेटी, एमन तो पापी हे, अधर्मी हे, गरीब के ऊपर अत्याचार करना एकर साधारण स्वभाव हे बेटी। चल बेटी, मोर साथ चल। मैं कहाँ जाऊँ बाबा? ये दुनिया में मोर कोई नहीं है बाबा। ते मोला मत बचा बाबा, मोला मर जान दे बाबा, मोला मर। बेटी, अइसन झन बोल बेटी। अरे जेकर दुनिया में कोई नहीं रहे ना, ओकर साक्षात माता रानी रथे। मोर साथ चल बेटी, सुग्घर माता रानी के सेवा करबे, अपन जिंदगी बिताबे बेटी। ले ठीक है महाराज। तू ही जग की कल्याणी है, तू ही जग की कल्याणी, तू अम्बे माँ भवानी, माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी। अरे मेरे रास्ते का कांटा था, अरे वो तो साफ हो गया। अब तो मुझे चंपा से मिलने से कोई नहीं रोक सकता। तो चल बिहारी बाबू रे, चंपा से मिलने के लिए यार। हे, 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 ला, ला, ला। हे, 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 ला, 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 ला। अरे वाह, का बात हे बिहारी बाबू, अतरा संवर के, वो भी हमर गली में। ए चंपा रानी। हाँ? यार मैं भी क्या देख रहा हूँ यार, अरे आज तो तू हिरनी की तरह चल रही है, अरे मोरनी की तरह नाच रही है, अरे बात क्या है? हिरनी की तरह चलबो का बनही, अउ मोरनी की तरह नाचबो का बनही, काबर कि हमर बीच में जो रास्ता कांटा रहिस, वो जो टल गे। सही बात है चंपा, अरे हमारे रास्ते का कांटा, अरे तुम्हारी भाभी थी, अरे वो तो हट गया। अरे आज तो दिन खुशी का है, अरे दिल में जो भी इजहार करना चाहे चंपा, अरे खुल के कर ले यार। बिहारी बाबू। हाँ? ते तो मोर नस नस में इस कदर बस गे हस कि मोला कुछ समझ ही नहीं आय यार। अच्छा। सुनत हस? अरे बोल दे रानी। ते तो मोर जान अस, जान अस, जान। तेरी मोहब्बत में दिल ने मकान कर दिया। अच्छा। तेरी मोहब्बत में दिल ने मकान कर दिया। मैंने भी अपना दिल ये, मैंने भी अपना दिल ये, जा तेरे नाम कर दिया। तेरी मोहब्बत में दिल ने मकान कर दिया। क्या बात है। तेरी मोहब्बत में दिल ने मकान कर दिया। तुम क्या जानो इतनी रात गुजारी मैंने तारे गिन गिन। अच्छा। हो, तुम क्या जानो इतनी रात गुजारी मैंने तारे गिन गिन। याद तुम्हारी आती है, मेरी नींद चुराती है। याद तुम्हारी आती है, मेरी नींद चुराती है। अपना दिल देके तुझको दिल तेरा मैं लिया। तेरी मोहब्बत ने दिल ने मकान कर दिया। तेरी मोहब्बत में क्या बात है चंपा, अरे इस बार तो कहीं ज्यादा खुशी की इजहार कर रहे हो, बात क्या है यार? बिहारी बाबू। हाँ। एक बात खुशी की भी है और एक बात राज की भी है। अरे वाह, खुशी की भी बात है और राज की भी बात है। चलो चंपा, अरे खुशी की बात को रहने दो, हमें राज की बात को ही बतला दो। बिहारी बाबू। हाँ। ते तो बड़े भाई शंकर लाल ला जानत होबे ना? अरे उसे कौन नहीं जानता, उसे पूरे गांव वाले जानते हैं ना। अरे बाबा, गांव वाला मन सब जानथे, लेकिन ते अच्छी तरह से नहीं जानस ना। अरे यार चंपा, तू बोलने क्या चाहती है यार, साफ साफ बतलाओ यार हमें। बिहारी बाबू। हाँ। ते कहत होबे ना, वो जो शंकर लाल हे, वो मोर सगे भाई करके। मतलब तुम्हारे कहने का मतलब यह है कि तुम्हारा बड़ा भाई शंकर लाल अनाथ है, यही कहना चाहती हो ना? हाँ बिहारी बाबू। और वो छोटा वाला मन्नू लाल जो शहर में काम करने गए वो? वो मोर सगे भाई यार। ए चंपा रानी, अरे बहुत बड़ी खुशी की बात है यार। अरे जिस तरह मैंने तुम्हारे भाभी को हमारे रास्ते से अलग किया, उसी तरह शंकर लाल को, अरे वो तो अनाथ है, अरे जो कि तुम लोगों का खून भी नहीं है। मेरा कहना मानो चंपा, इस अनाथ शंकर को भी घर से नौ दो, अरे 11 करो यार। सही बात ला बोलिस बिहारी बाबू, बिल्कुल सही बात ला बोलिस। ओ शंकर लाल तो एक अनाथ, एक पराया है, ओकर साथ कोई मोर रिश्ता नाता नहीं है। तोर खातिर बिहारी बाबू, ए घर के एक शंकर लाल ला का, ए घर के 10 शंकर लाल ला यो निकाल दूं। और ऐसे भी चंपा, अरे तुम्हारा छोटा भाई मन्नू लाल बेचारा शहर में मेहनत करता है, अरे खून पसीना एक करता है और वो बेचारा वहां से पैसा भेजता है। अरे तुम्हारा बड़ा भाई शंकर लाल अनाथ, अरे गलियों में ऐसे घूमता रहता है और पैसा कैसे खर्चा करता रहता है। मेरा कहना मानो चंपा, इस शंकर लाल के घर से अरे दफा। हाँ? सही बात ला बोलिस बिहारी बाबू, बिल्कुल सही बात ला बोलिस। ओ शंकर लाल एक अनाथ एक पराया, जेकर साथ कोई मोर रिश्ता नाता नहीं है, ओला तो मंदिर ले मोर माँ बाप मन उठा के ला रहिस हे। रे आज मोर घर में अपन धौंस जमा के बैठे, मोर जमीन जायदाद में अपन रौब जमा के बैठे। तोर प्यार के खातिर बिहारी बाबू, ए शंकर लाल ला तो एक चुटकी में। वाह चंपा, वाह बहिनी, वाह। ये तोर बड़े भाई के प्यार ल बहुत बड़े सिला दे बहिनी, बहुत बड़े सिला। का ते मोला अनाथ समझ गेस, का ते मोला पराया समझ गेस बहिनी, पराया समझ गेस। ए शंकर लाल, एक अनाथ ला अनाथ और एक पराया ला पराया नहीं कहूँ, तब का कहूँ? सही बात कहे बहिनी, सही बात कहे। अरे मैं तो एक अनाथ हों, मैं तो एक पराया हों बहिनी, पराया। चंपा, ये हाथ ला देख बहिनी, ये जो हाथ हरे, जो तुमला छोटी ले बड़ी करेंव, पाल पोस के खड़ी करेंव, का गलती करेंव बहिनी, का? काकर चीज बस में? काकर? मोर दाई बाप के चीज बस रहिस हे, तब करे हस, कि अपन खून पसीना लगा करे हस? वाह चंपा वाह, का तैं भुला गे बहिनी? आज इही कलाई में तैं मोला राखी बांधे रहेस, तोर दुख अउ सुख में मैं खड़े हों कहिके तोर से वचन करे रहेंव बहिनी। आज मोर भाई मन्नू लाल के जीवन मत बिगड़े कहिके तोर भौजी के गहना गुठा ला बेच के नौकरी में लगा देंव। आज तोर ई शादी बर बिहाव के तोर घर ल बसा देंव बहिनी। का गलती करे हों, का गलती करे हों? शंकर लाल, ये का बोलत हस तेहा? होश में तो हस? काकर गहना गुठिया हे? काकर? मोर बाप हा मोर महतारी ल पहिना रहिस हे, ओला ते भौजी ल पहिना हस, तब बेच के भैया ल नौकरी में लगा हस, कि अपन कमाई करके लगा हस? वाह चंपा वाह, अब मोला समझ आगे बहिनी, मोला समझ आगे। अरे ये घर के बिगाड़ करने वाली तैं हस चंपा, तैं हस। हाँ शंकर लाल, हाँ, ये घर के बिगाड़ करने वाली ए चंपा, ए चंपा। सही बात ल कहे, ये घर के धन दौलत, ये घर की सारी संपत्ति तो तुंहर मन के आय बहिनी, ये में हमर मन के कोई अधिकार नहीं बने ना, कोई अधिकार नहीं बने। ता खड़े खड़े का देखत हस शंकर लाल? घर के दरवाजा खुला हे, जा शांति से। ठीक हे बहिनी, घर के दरवाजा खुले हे, मैं जात हूँ चंपा, जात हूँ बहिनी, जात। ए शंकर लाल। हाँ, अउ का बात हे? अउ का लेके जात हस? का लेके? अरे मैं तो दुनिया में एक अकेला आय हूँ, अब एक अकेले जात हूँ बहिनी, एक अकेले जात हूँ। शंकर लाल, जब ये घर के धन दौलत रुपया पैसा में सारा मोर अधिकार हे, सब तोर चल के कपड़ा। नहीं चंपा, नहीं बहिनी। अरे तोर धन दोगानी, पैसा कौड़ी, घर दुआर ला छोड़ के दुनिया में भीख मांग के जी जाहूं, पर ये तन के कपड़ा नहीं बहिनी। ते का कहना चाहत हस, मोला कुछ समझ नहीं आते। शंकर लाल, जब ये घर के हर चीज में मोर अधिकार हे ना, जब ये तन में कपड़ा पहने हस ना, ओमे भी मोर अधिकार बनथे। नहीं चंपा, नहीं। निकाल एला। अरे तन के कपड़ा ल तो रहन दे बहिनी, तन के कपड़ा ल तो रहन दे। निकाल बोलेंव ना। देख शंकर लाल, मोर हाथ उठ जाही। निकाल बोलेंव। खाली हाथ आय रहे हस, अउ खाली हाथ जाबे। ए जो नीचे पे तो निकाल, निकाल। ए होथे एक अनाथ अउ पराया के औकात। जा, गाँव गाँव गली गली में कमा के देख, एक एक रुपया के का कीमत होथे तेला। घर के दरवाजा खुला हे कहाथों ना, जा शांति से। बहिनी, अरे मोर तन के सारी कपड़ा ला तो ते ले ले, पर ये पंचा, ये पंचा मोर बाबूजी के मोर जान रहिस, बाबूजी के पहचान रहिस। जब छोटे रहेंव ना, तिही मोर आँखी से आंसू आय बहिनी। मोर बाबूजी ये पंचा से, आंचल से मोर आंसू ल पोंछे चंपा। दे दे बहिनी, ये पंचा ल दे दे चंपा, दे दे बहिनी। वाह शंकर लाल वाह, एक पंचा बर नियत गड़े। ले शंकर लाल ले, एला तोर गला में रो ले, अउ जी भर के रो ले, अउ रो रो के ई पंचा में आंसू ला पोंछ ले। घर के दरवाजा खुला हे कहाथों ना, जा शांति से। ठीक हे बहिनी, मैं जात हों चंपा, जात हों बहिनी। ए शंकर लाल। हाँ। ते घर के डेरी ला पार करत हस। मैं जात हों बहिनी, जात हों चंपा। ता जाए बर तो जात हस शंकर लाल। कहूँ ए दुनिया में ते जिंदा रहेस अउ दोबारा ए घर में लौट के आए। नहीं, नहीं बहिनी, नहीं। जब तक कि मोर शरीर में जी रही, मैं तोर घर के डरोठी, तोर घर के अंगना में त तोर मरे दाई के मांस ल खाबे। नहीं, नहीं, नहीं। मोर मरे दाई मत खाबे। चार दिनों की प्रीत जगत में झूठ रिश्ते नाते हैं, जिसकी चिंता हम करते हैं, ओ, जिसकी चिंता हम करते हैं, वही हमें रुलाते हैं। चार दिनों की प्रीत जगत में झूठ रिश्ते नाते हैं। वाह भगवान वाह, आज ये बहिनी ला छोटी ले बड़ी करके आज पाले पोसे भगवान। अरे अपन कलेजे के मैं टुकड़ा माने, मोर प्राण के धार माने। आज भी बहिनी मोला घर से निकाल दिस। अरे मैं कोन जगह जाऊं, कोन जगह जाके जीव ला लुकाओं भगवान, जीव ला लुकाओं। काश ये शरीर, काश ये शरीर मोम के होती, तो ये मोम जैसे पिघल काबर नहीं भगवान, पिघल काबर नहीं? का ये शरीर कांच के होती, तो ये कांच जैसे टूट काबर नहीं भगवान, टूट। नफरत की दुनिया को छोड़ के खुश रहना मेरे यार। जब जानवर कोई इंसान को मारे, कहते हैं दुनिया में वहशी उसे तारे। इस झूठ की नगरी को छोड़कर चलता जा प्यारे, अमर रहे तेरा प्यार। खुश रहना मेरे यार। वाह मोर भाई मन्नूलाल, तैं कोनी घर में रहते मोर भाई, तो हमर मन के अइसन दुर्दशा, हमर मन के अइसन दिन देखे नहीं होते मोर भाई। वाह बाबूजी, तैं मोला बार बार समझाए रहे बाबूजी। बेटा शंकर लाल, आज ये छोटे छोटे तोर भाई बहिनी हे बेटा, ये तोर भाई बहिनी मन ला भाई बहिनी नहीं, अपन बेटी बेटा समझ लेबे के रे बाबूजी। अरे मैं तो तोर वचन के पालन तो नहीं कर सके बाबूजी, नहीं कर सके। वाह गौरी, अरे मोर से बहुत बड़े भूल, बहुत बड़े गलती होगे गौरी। अरे तोर ये दुनिया तो संसार हे, पर मैं तोर बिना अधूरा हों गौरी। अरे मोला बुला ले गौरी, बुला ले गौरी, कोन दुनिया में भटकत हों गौरी। गौरी, कहाँ होबे वो मोरे गरीबिन, गरीबिन। कहाँ होबे वो मोरे गरीबिन। बला ले गौरी, बला ले। कहाँ होबे वो, तोला कहाँ खोजंव ना, कहाँ होबे वो, तोला कहाँ खोजंव, कहाँ होबे वो, कहाँ होबे वो, तोला कहाँ खोजंव। मोर संग संग के संगवारी, मोर संग संग के संगवारी, तोला कहाँ होबे वो, तोला कहाँ खोजंव, कहाँ होबे वो, तोला कहाँ खोजंव। वाह गौरी, अरे मैं तो कल्पना ले समझ नहीं पाया। अरे वे बहिनी के बहन ले तोरी कल्पना मैं नहीं तो जानेंव ना, तोरी कल्पना मैं नहीं तो जानेंव ना। बहिनी के मया मा तोला मारी पाएंव ना। बहिनी के मया मा तोला मारी पाएंव ना। वृथा है ये जिंदगानी, वृथा है ये जिंदगानी, तोला कहाँ खोजंव। बला ले गौरी। श्रीमान दिनेश सिन्हा, ग्राम सांखरा, जनपद पंचायत बालोद, उपाध्यक्ष भैया की तरफ से खुश होकर के 500 रुपये की राशि प्रदान किए हैं। भैया ला हमर नाच। हे भगवान, कोन ला आज अतका विपत्ति पड़े हे? मंदिर के सामने में आके रोवत हे, जाके देख लेथों। चंपक भैया, चंपक भैया, चंपक भैया। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। गौरी, अरे मैं कौन से चेहरा, कौन से सूरत लेके तोर सामने में खड़े हों? अरे मोला तो धिक्कार हे, दुनिया में जिए के मैं कोई काबिल नहीं हों गौरी, मैं कोई काबिल नहीं हों। कइसे गोठियाथस चंपक भैया? अतका दिन के बाद मिलबे घला करे हस, त मरे हरे के बात ल करत हस चंपक भैया। नहीं गौरी, अरे मैं कौन से चेहरा ल तोर सामने में दिखाओं? अरे मोला तो दुनिया में मर जाना ही उचित हे गौरी, मर जाना ही। कइसे गोठियाथस चंपक भैया? तुमन हो त मोर पूरा 16 सिंगार हे चंपक भैया। हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र, अउ मांग के सिंदूर हे चंपक भैया। अरे मिटा दे मौत के सिंदूर ला, फोर दे वहां के चूड़ी ला। ये हाथ, अरे ये हाथ उठे के पहले हाथ टूट काबर नइ गे? तोला ये कड़वा जबान बोले के पहले जिभ्या कट काबर नइ गे? ये जीना कोई जीना हे? अरे मोला धिक्कार हे, मैं जिंदा रहे के मैं नहीं चंपक भैया। कोई काबिल नहीं हों। तुमन हो त मोर 16 सिंगार हे, हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र अउ आँखी के कजरा अउ माथ के बिंदिया हे चंपक भैया। तुम ही मेरी माथे की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। तुम ही मेरी माथे की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया, मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया, तुम ही प्राण मेरे, तुम ही देवता हो, तुम ही मेरी मंजिल, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। महाराज। हाँ बेटी। देखो तो हमर मंदिर में कोन आहे महाराज। कोन आहे बेटी? जाओ ना, देख ले महाराज। ये कोन हे बेटी? ए मोर पति परमेश्वर हे महाराज। वाह बेटी, माता रानी के खेल भी बड़ा निराला हे बेटी। आज जे पति से तैं जुदा हो रहेस ना, आज उही पति से तोर भेंट होगे। बेटा, अइसे का दुख, अइसे का तकलीफ आगे बेटा, जेमे तोर दशा हे अउ दर दर भटकत हस? महाराज, मोर दुख ल मैं का बताओं महाराज। आज मोर चंपा बहिनी के मया दुलार में, प्रेम में अतका खो गे रहेंव। अरे मोला कोई समझ आबे नहीं करिस महाराज। ओ जइसे जइसे कहा जाय ओकर बात ल मानते जाओं। अउ ओकरे बहकावा में आके मैं गौरी ला घर से बेघर कर देंव महाराज। ओकर बाद ये महूँ ल घर से निकाल दिस। का दुनिया में दर दर के ठोकर खाहूँ, का जी के रहूँ, अइसे कहिके मरे हरे के बात ल सोचेंव। पर ये मोर गरीबिन मोला बचा लिस महाराज, मोला बचा लिस। बेटा, जो अनहोनी होना रहिस तो होगे बेटा, पर मरे हरे के बात बिल्कुल झन सोच बेटा। अरे जेकर ये दुनिया में कोई नहीं रहे ना, ओकर साक्षात माता रानी रथे। गौरी बेटी मंदिर में रहि के माता रानी के सेवा करत हे, अपन जिंदगी बितात हे। ओसने ढंग ले चल बेटा, ते हमर साथ में माता रानी के सेवा करबे अउ सुघर अकन ले जीवन यापन करबे बेटा। महाराज, ना तो हमर गांव में घर न खार में खेत हे, जाबो ती जाबो कहाँ महाराज? ए माता रानी के सेवा करबो, भाव भक्ति पूजा पाठ करबो, आपकी शरण में परे रबो गुरुदेव। एकर ले बढ़ के हमला अउ का चाहिए महाराज, अउ का चाहिए गुरुदेव? हाँ बेटा, बेटी गौरी। काय महाराज? ले चलो बेटी। ले चलो महाराज। तू ही जग की कल्याणी है, तू ही जग की कल्याणी, तू अम्बे माँ भवानी, माता रानी, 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 माता रानी। संगवारी हो, आज बहुत दिन के बाद वापस घर जाए के मौका लगत हे। हाँ, जब भैया मोर पास आय रहिस तो बोले रहिस कि देख भाई, पैसे के व्यवस्था जैसे होही ते लेके आ जाबे। काबर, ओ बिहारी बाबू के मुनीम बार बार आके परेशान करथे, अउ ए बीच में ना जाने ओ भैया ल अउ के बार आके परेशान करे होही। आज पैसा के व्यवस्था हो गे हे, ले जाके दे दूं अपन बड़े भैया ला, हिसाब करा के पूरा पैसा वापस कर दूं बिहारी बाबू के, अउ हम सदा के लिए ओकर कर्जा ले मुक्त हो जाबो। तो चलना चाहिए अपन बाप जइसे भैया के दर्शन करे बर, महतारी कस भौजी के दर्शन करे बर। तो चलथों अपन गांव, अपन घर। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। अरे निषाद जी। अरे नगमा, तैं? अतना बन ठन के आखिर कहाँ जाना होथे? मोला पूछे? हाँ। मैं जात हूँ अपन गाँव। अपन गाँव? हाँ। अब भूल गिस तैं अपन वादा ला? वादा? अरे कौन सा वादा? तैं तो बोले रहिस ना का? कि जब भी अपन गाँव जाबे त मोला संग म घुमाए बर लेके जाहूँ करके। अरे हाँ। अब भूल गिस ना? सही बात है नगमा, वाकई मैं भूले जात रहेंव कि कोई समय मैं तोर साथ वादा करे रहेंव। हाँ। अच्छा ये बता, तैं फ्री तो हस ना? हाँ, अभी तो एकदम फ्री हूँ निषाद जी। अरे तो फिर देरी किस बात की, मैं तो जात हूँ अपन गाँव। अच्छा। तहूँ चल मोर साथ, अउ हमर गाँव के आसपास के ना बड़ा अच्छा से सैर करबे। चलो फिर। आइए फिर। ए नगमा। निषाद जी। अरे संभल के चल भाई। तुंहर गंवई गांव के रद्दा म बड़ा पिच्छल हे। बड़ा पिच्छल हे। निषाद जी। ए नगमा। हाँ निषाद जी। बड़ा पिच्छल हे। सुनत हस? निषाद जी। बड़ा पिच्छल हे गोरी हमर गाँव, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक। अरे हवे जवानी तन करोंदा, कि पाँव चिटिक, ए, कि पाँव चिटिक। कौन विधाता तोर रूप बनाए, का चमत्कारी अइसे अंग सिरजाए। कौन विधाता तोर रूप बनाए, का चमत्कारी अइसे अंग सिरजाए। कौन विधाता तोर रूप बनाए, का चमत्कारी अइसे अंग सिरजाए। कौन विधाता तोर रूप बनाए, का चमत्कारी अइसे अंग सिरजाए। तोर तन हे, तोर तन हे, तोर तन हे ये निषाद जी। अरे संभल के तो चल। चलत तो हँव निषाद जी। कि पाँव चिटिक नगमा। निषाद जी। पहुंच गेन हमर गांव। अच्छा। इही घर हरे हमर। ओह, बड़े सुंदर हे निषाद जी तुँहर घर हा। अरे, जइसे भी हे, पर देखथों यहाँ दरवाजा बंद हे। हाँ, ताला भी लगे हे। आखिर भैया भाभी मन गे कहाँ होही? अच्छा हाँ, भैया मोर पास रायपुर गे रिहिस ना, तो मोला बोले रिहिस कि देख भाई, हमर गांव के आसपास के भाई बहिनी मन सब तीर्थ धाम घूमे ल जवइया हे। अच्छा। हमरो आस लगे हम ओकर साथ में हमन घूम आतेन। हाँ। तो ये मन ना तीर्थ धाम घूमे ल गे हे, तभे आज हमर घर में ताला लगे हे। लगे हे। पर नगमा, मोर साथ कुछ पैसा लेके आए हँव। हाँ। जेन पैसा ल देना हे मोला बिहारी बाबू ल, और जब मैं पैसा दे बर चले जाहूँ, तो तैं घर में एकदम अकेली हो जाबे। हाँ निषाद जी, मैं सुन्ना घर में तो एकदम बोर हो जाहूँ। तो अइसे कर, तहूँ मोर साथ चल और हिसाब करा के पूरा पैसा वापस कर देथन बिहारी बाबू के, ओकर बाद फिर हम अपन घर। चलो फिर। आइए। अरे मुनीम। सरकार। अरे दो चार रोज से काम में क्यों नहीं आए थे रे? काला बताओं सरकार, महाराज मेरे को इतना मारा, इतना मारा, मेरे पागी पटका के खुलते तक मारा सरकार। तो अभी ठीक है ना? ये दाई। अरे क्या हुआ? मची सरकार, अभी भी दर्द है। अच्छा, शरीर बहुत दर्द है क्या? दर्द है। चलो कोई बात नहीं, डॉक्टर के पास चले जाएंगे, इसके इलाज करवा देंगे यार। बालोद के सरकारी हॉस्पिटल में इलाज चलत हे। अच्छा। हाँ। इलाज चल रहा है ना? चलत हे। चलो कोई बात नहीं। हाँ। लेकिन एक बात है मुनीम। कैसे? दो चार रोज से तू भी नहीं आया। हाँ। दो चार रोज चंपा भी मुझसे मिलने नहीं आई। वोकरे नाम मत ले सरकार। अरे यार, उसका नाम क्यों नहीं लूंगा यार? वोकरे सेती मार खाएँव। देखो मुनीम। हाँ। मेरे प्यार के खातिर ना तुम्हें थोड़ा बहुत सहना पड़ेगा यार। कतिक ल सहँव? अरे ज्यादा नहीं सह सकते, थोड़ा बहुत सह सकते हो ना? सह सह तो आतेच हँव। एक काम करो। हाँ। वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाय रे मुनीम, 700, 700, 700। हाय रे टूरी चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी खुश नजर आत हस। वाह, तहूँ बड़ खुश नजर आत हस या। त हमर तो खुशी के बात हे। आई, का खुशी, का खुशी, बता ना। पहले एक काम कर। कैसे? वहाँ दे मिठाई दुकान दिखत ना? हाँ। वहाँ तिहाँ जा। हाँ। अउ 1 किलो मिठाई लेके ला। तेकर बाद बताहूँ मैं। वाह जी, पहली बता ले ले, तब लाहूँ। पहली लाबे, तब बताहूँ। हम नहीं लान, जा। हम नहीं बतान, जा। अइया, या टूरी अपन दारी नहीं बताय। देख मुनीम सत्तू। हाँ। एकर बताहूँ ना, हाँ। त तोला अउ मोला खुशी मिलही। हाँ। अउ तोर सरकार कर बताहूँ ना, त तीनों को खुशी मिलही। हाँ जी। हाँ जी। लुली। लुली। चलो, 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 चलो। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। अरे का अतका नित महूँ ला घेपे करो। अरे यार मुनीम, तू जान कर भी अनजान बनते, अच्छी बात नहीं है यार। फिर भी ना, ये सब बेकार लगथे। अरे यार, छोड़ो नहीं, इन बातों को रहने दो यार। हटा, गोली मारो। अच्छा, क्या बात है चंपा, बोलो यार। बिहारी बाबू। हाँ? मैं बताहूँ कथूँ, लेकिन शुरुआत कहाँ से करूँ? समझ नहीं आथे ना या। ए चंपा। हाँ? यार पहेलियां क्यों बुझाती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू, मैं बताहूँ कथूँ। लेकिन जबान खुलत नहीं हे। अरे मुनीम! ये दे। तू चुप रहेगा नहीं रे? हाँ वो ना। एकदम से चुप रहना है। कलेचुप। ए चंपा। हाँ? यार घुमा फिरा कर क्यों बतलाना चाहती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू, सुनहूँ कथस ना? हाँ। त सुन, मैं ना तोर बच्चा की माँ बनने वाली हूँ। सरकार! क्या हुआ रे? तोर मुरली में जादू डाले कन्हैया, मुरली में जादू डाले, तोर मुरली में जादू डाले कन्हैया, तोर मुरली में जादू डाले कन्हैया, मुरली में जादू डाले। वही समय के बेरा में कहो न गा सिया राम। जय सिया राम। ये सब क्या लगा है तेरे बंसी में जादू मुरली, ये सब क्या है रे? तोर मुरली में जादू हे कहात हूँ। अच्छा। हाँ। मतलब तू खुशी के इजहार कर रहा है। जी। ए बेटा। हाँ। ये जो खुशी है ना, हाँ। अपने दिल पर दबा कर रखना। ठीक है। इसे बाहर मत आने देना। ओके। ए चंपा। हाँ। यार, अरे यार, मजाक क्यों कर दिया? साफ साफ बताना, बात क्या है उसको यार। बिहारी बाबू, मैं मजाक नहीं करत हूँ, मैं सही बात बोलत हूँ। मैं तोर बच्चा की माँ बनने वाली हूँ, अउ तैं ओकर बाप। सरकार। बोल। सरकार। क्या हुआ रे? त छट्ठी में ये निपानी वाले छन्नू मन्नू ला चलाबो कि बाहर से ऑर्केस्ट्रा बुक करो? अरे ऑर्केस्ट्रा वाले, और जले में नमक छिड़कता है रे। ये गांव वाला देखे बर कहा। अरे चुप रहो। नइलान, प्रोग्राम कैंसिल हो गे हे। रात के अउ मत हूँ ना सुतहू। फेर हमन मनाबो छट्ठी, अउ तुंहर व्यवस्था बर जात हूँ मैं करीब उधर के दारू भट्ठी। अरे! वो भी कैंसिल हे ददा हो, डिस्पोजल के भी आसरा मत रखहू अब। ए चंपा। हाँ? यार, अगर यह बात हमारे गांव में अगर फैल गया, तो बिहारी बाबू का जितने भी शान शौकत है ना, वो सब खत्म हो जाएगा। इसलिए काम करोगी चंपा? का काम? चलो यार, दोनों मिलकर करते हैं। हम दोनों अस्पताल चलते हैं और इस बच्चे को गिरा देते हैं यार। बड़ा कुत्ता टाइप के आदमी यार। अरे, अगर बेटा मेरा अगर दिमाग अगर खराब हो गया ना, हाँ। तो समझ ले नीचे से ऊपर पहुंच गया। कोई, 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 कोई। अरे कुत्ते के पिल्ले, तेरे दिमाग ज्यादा दौड़ता है क्या रे? खड़ा हो, खड़ा हो। इधर चल। हाँ। और यहाँ सीधी तरह से खड़ा रह। जी, जी, जी। ए चंपा, यार मेरा कहना मान ले यार, इस बच्चे को गिरा दो यार। बिहारी बाबू, ये का बोलत हस? ते हमर प्यार के निशानी ला एक चुटकी भर में मिटा देना चाहत हस? अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। तो ठीक है चंपा, अरे बिहारी बाबू कभी घुमा फिरा कर बात नहीं करता। तो क्लियर करो ना। ठीक है मुनीम, हम बात को ही क्लियर कर देते हैं। तो सुनो चंपा, अरे शेर का सवारी, अरे बिहारी बाबू से यारी, हर इंसान को पड़ता है भारी। अरे एक बिहारी 100 पे भारी। ए चंपा रानी, अरे तुम्हारी ऐसे लड़की, कुछ समझ में आ रही चंपा? अरे तुम्हारी ऐसे लड़की मेरे जिंदगी में खैर कई चले भी गए। अरे मेरा कहना मान ले और इस बच्चे को गिरा दो, इसी में तुम्हारा भलाई है। हालांकि तोर जिंदगी में कई लड़की आइस होही अउ कई लड़की गिस होही, लेकिन ये चंपा अइसन लड़की नोहे बिहारी बाबू। ये बच्चा ले दुनिया में ला के रहूं अउ तोर नाम ला के रहूं। तो ठीक है चंपा, इस बच्चे को दुनिया में लाना चाहती ना, तो चलो मैं तुम्हें एक सलाह देता हूँ। अरे जा, मैं तुझे अरे 10 लाख रुपए देता हूँ। अरे 10 लाख रुपए कोई छोटा मोटा रकम नहीं है, ये दुनिया बहुत बड़ी है, किसी भी कोने में जाकर इस बच्चे की परवरिश कर। वाह बिहारी बाबू वाह, आज ते मोर प्यार के निशानी ला एक दौलत के तराजू में तौलत हस। बड़ा आसानी के साथ बोल दिस कि 10 लाख रुपए रख अउ कहीं जाके परवरिश कर करके। बिहारी बाबू, भूल मत ओ दिन ला कि सिर्फ खातिर अपन बाप जइसे भैया अउ महतारी जइसे भौजी ला ए घर से धक्का मार के बाहर निकाल दे। आज तैं बोलथस कि कहीं जाके बच्चा के परवरिश कर ले करके। अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। अरे मुनीम। सरकार। ये ऐसे नहीं मानेगी रे। कैसे करो? एक काम करो बेटा। बोलो बेटा। अरे, मुझे बेटा बोलता है रे। सरकार। हाँ? आवत रहेंव, करी बदर में केरा ल खाय रहेंव, जबान फिसल गे। बेटा। हाँ। इस जबान को संभाल कर रखना। जी। अन्यथा ऐसा ना हो जाए मुझे तुम्हारा जीभा ही काटना पड़ जाए। मौका नहीं दूंगा। मौका ना देगा ना? हाँ, हाँ। खड़ा हो जा। हाँ। और इसके हाथ को पकड़ो और हमारे हवेली से धक्का मार से बाहर का रास्ता दिखाओ। ये चंपा। जल्दी करो। चलो, गेट आउट, अब यहाँ से निकलो। चलो, चल बाहर चल, चल। जइसे तोर सरकार ला करते हे, वइसे ही तोर हर बात ला मानती। एक बार, एक बार तोर सरकार से बात कर दे ना कि चंपा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी ह बन जाय मोर भाई। अच्छा, ओतका दिन ले ये मुनीम, ये सत्तू, आज तोर ऊपर मुसीबत आइस, भाई कह देस। जब तैं मोर सरकार से प्यार करेस, मोर पूछेस, मुनीम, तोर सरकार से प्यार करों कि नहीं कहिके? जा ना, मोर सरकार के आगू में जाबे अउ नाचबे। टिंगे, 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 टिंगे। आवाज बर भाई कहत हस। मोर खातिर ना सही, ना सही, लेकिन ए कोख में पलत हे बच्चा खातिर तो एक बार बात कर दे कि चंपा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी ह बन जाय मोर भाई। चंपा, तैं भाई के तैं यहाँ लगिस हे चंपा, यहाँ लगिस हे। मोर सरकार मोर हर बात ला मानथे, हो सकथे यहू बात ला मान जही, तो तोर जीवन बन जही चंपा। मैं मोर सरकार ला एक बार मना के देखत हों, तैं भीतरी म जा, सोफा म बइठ, दीवाल टीवी चालू कर ले, अउ साथिया साथ निभाना धारावाहिक देखत रह। मैं मोर सरकार ला मना के आत हों। सरकार, ये सरकार। क्या है रे? काबर अइसने करथो कथों? तू बोलना क्या चाहता है रे? चंपा ल अपना लेव ना। वो भी मैं? हाँ। चलो मुनीम, एक काम करते हैं यार। कैसे? जो 10 लाख रुपए मैं चंपा को देने वाला था ना, हाँ। वो मैं तुम्हें दे दूंगा रे। तहान चंपा ल अपना लो। नहीं समझे रे? हाँ। तो चलो, मैं तुझे 20 लाख रुपए देता हूँ रे। अच्छा, ओकर बाद अपनाहू। अभी भी तुम्हारे दिमाग में कुछ नहीं घुसा रे। पूरा भूसा ही भूसा है ना। चलो कोई बात नहीं मुनीम। हाँ। तू मेरा खास मुनीम है। जी। मेरे जमीन जायदाद, धन दौलत का देख रेख करता है ना? हाँ। तो आज के डेट में टोटल मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ रे। ला देव, ला देव, हमर जेब खाली हे। अच्छा, जेब खाली है ना? हाँ। तो मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ, चंपा उसके बच्चे को तू अपना ले। वाह जी, करम करे अपन, फल पाँव में, एक में एक फ्री कहाथे तेल देख। अच्छा। तू फल नहीं पाना चाहता है ना? हाँ। एक बात बता रे। कैसे? तू खाना किसका खाता है रे? आपके खाथों सरकार। पैसा किसका लेता है? आपके लेथों सरकार। तो कहना मेरा ही मानेगा ना? आपे कहना मानहूँ दादा, आपे कहना मानहूँ। आपे मन तो मोर माई बाप ओ, आपे मन मोर डइकी लइका ओ। अरे! इधर आ रे। आय? इधर आ। गचकहू का? पहले नीचे उतर। हाँ। अब मुझे गौर से देख कि मैं तुम्हें क्या नजर आ रहा हूँ रे। आप तो बबा जात हो। दिमाग में कुछ घुसा? घुसा। अब एक काम करते हैं बेटा। हाँ। घुमा फिरा कर बात नहीं करते हैं। जी। एक हाथ को तुम पकड़ो, एक हाथ को मैं पकड़ता हूँ, घसीट के इसे बाहर फेंकते हैं। 200-400 सोटा घलो घटकाए क्या? पकड़ो इसको। चलो। और रखा है, ले आओ। चलो। लाओ। चल। अरे लाओ। पकड़, पकड़। मार, मार। चंपा, चंपा, अरे बहिनी, तैं काबर रोथस? अउ ये बिहारी बाबू घर, एकर घर तोला का काम पड़ गे? का रोथस बहिनी? मैं लुट गेंव, मैं बर्बाद हो गेंव भैया। पगली, कइसे तैं बहके बहके कइसे बात करथस? अरे का बात हे? ए भाई ला तो बता, का दुख आगे तोर ऊपर? भैया। हाँ चंपा। तैं जानना चाहत हस ना मैं बिहारी बाबू घर का करत हंव? हाँ, हाँ, ए बिहारी बाबू घर तैं का काम लेके आय हस? सुन भैया। का बात हे बहिनी? तैं सोचत हवे ना मैं राखी बर हंसी खुशी आए हंव कहिके। हाँ, हाँ। नहीं भैया, मैं हंसी खुशी नहीं आए रहेंव। मैं वहां से बस यार रिश्ता ला तोड़ के आ रही हूँ। का कहे? ये बिहारी बाबू के प्यार के खातिर अपन बाप जइसे भैया अउ महतारी जइसे भौजी ला घर से धक्का मार के बाहर निकाल दे। आज मोर प्यार अतना आगे बढ़ गे भैया। भैया, बिहारी बाबू के बच्चा के माँ। ये बात ला बता। मैं बिहारी बाबू घर आए रहेंव भैया, लेकिन वो मोला ना अपना के ए घर से धक्का मार के बाहर निकाल दिस भैया। हो सके तो भैया, ये तोर छोटे बहिनी ला माफ कर दे भैया, ये तोर छोटे बहिनी ला माफ कर दे भैया, ये तोर छोटे बहिनी ला माफ कर दे। कर रे पापनी। वाह रे चंपा, अरे वो बिहारी के प्यार में तैं इतना अंधी हो गेस कि माँ बाप जइसे भैया भौजी के ममता, अरे तैं ओकर दुलार ला भुला गे। अरे दुश्मन, उही भैया भौजी जेन हमला छोटे ले बड़े करिस, हर ममता हर शौक ला पूरा करिस, तेकर तैं ओमन ला ये सिला दे। अरे दुष्टी, ओ भौजी भौजी नहीं बल्कि वो तो हमर महतारी हे, जेन हमेशा अपन ममता के आंचल में छुपा के रखिस। अउ आज, आज तैं अपन स्वार्थ खातिर ओ महतारी बाप जइसे भैया भौजी ला घर ले धक्का मार के निकाल दे रे दुश्मन। अतिक हिम्मत आगे तोर ऊपर, अतिक ताकत आगे। अरे पापनी, तोला तो बहन केहे बर भी शर्म लगथे। तोर जइसे बहिनी ला ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। अरे जी तो चाहथे कि तोला गला दबा के मार देंव, पर नहीं रे। अरे तोला तो मिटा दूहूं, पर तोर पेट में बच्चा पलत हे ओकर पाप तो मोला लगही। तो मार दे ना भैया, खड़े खड़े का देखत हस? गाँव गली में निकलहूँ। देखही ते मन कइही, देख, अकवापनी ह काकर बाप ला लेके घूमत हे कहिके। वाह। मोर कर ये सब चीज सुने के शक्ति नइ हे भैया। वाह चंपा। मोला मार दे भैया, मोला मार दे। ठीक, आज तोला ये बात समझ में आइस। अरे का वो कदम उठाए के पहले ये बात ला नहीं सोचे? वाह रे वाह, आज ये भाई ले मिले भी तो वइसे मोड़ में कि जहाँ देखबे बस खाई ही खाई दिखथे। आखिर मैं करूँ तो करूँ का? पर हाँ, जे दिन भाई के कलाई में राखी बांधे, वो दिन तो ले भाई कहे रिहिस कि बहिनी, कभी तोर ऊपर मुसीबत आही, ओ समय में भाई ला गुहार करबे। ए तोर भाई वो जगह में पहाड़ बन के खड़ा होही। ठीक हे मोर बहिनी, ए तोर भाई अपन वादा ला जरूर पूरा करही। पर चंपा, बहिनी, उठ चंपा, उठ। बहिनी, गलती तो हर एक इंसान से होथे, पर ओकरो कोई ना कोई तो उपाय निकलत होही ना। देख बहिनी, अकेली मत समझ, चल तैं पहली भाई के कहा मान, घर चल चंपा, घर चल। भैया। हाँ चंपा। जाए बर जाहूँ, लेकिन ए बच्चा। नहीं मोर बहिनी, अरे अतिक अकेली मत समझ अपन आप ला। अभी तोर भाई हवे, तोर प्यार तोला जरूर मिलही। अउ वो बिहारी, वो बिहारी ला जरूर झुके ला पड़ही। ए बच्चा ला जरूर अपनाए ला पड़ही वो बिहारी ला। भरोसा रख ए भाई ऊपर, तैं पहली घर चल बहिनी, सब बात बनही। चल चंपा, चल। नगमा। निषाद जी। नगमा, तैं सोचत होबे कोन ए कहिके? कोन हरे निषाद जी? नगमा, ए मोर छोटे बहिनी चंपा हे। अच्छा, ए तोर बहिनी हरे? हाँ, चल, घर ले जाए बर मोर सहयोग कर। ठीक हे निषाद जी। चल बहिनी, चल। जो बोएगा वही पाएगा, तेरा जिया आगे आएगा, सुख दुख है क्या हर कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बहिनी, घर तो आ गेन, अब रह तैं ये घर में, अब मैं जात हूँ महतारी बाप ला ढूंढे बर, और जब तक ओमन ला ढूंढ के नहीं लाहूँ, तैं ये घर में रबे चंपा। हाँ, पर दोबारा फिर अपन आप ला मिटाए के बारे में मत सोचबे बहिनी। अगर के तैं कहीं एक कदम उठा लेबे ना, तो ये तोर दोनों भाई ले दुनिया में मुंह दिखाए के कोई जगह नहीं दिखही। भाई के बात ला ख्याल रखबे। हाँ बहिनी। नगमा। निषाद जी। तैं मोर बहिनी के ख्याल रखबे ना? तैं मोर रहत ले अपन बहिनी के बिल्कुल चिंता मत कर निषाद जी। मोला तोर ऊपर विश्वास हे नगमा। निषाद जी। हाँ। मोला आप मन से एक ठो बात जानना रहिस निषाद जी। का बात हे नगमा? मैं जब ले तुंहर संग तुंहर गाँव हूँ, हाँ। तब ले हर कोई के मुंह से बिहारी बाबू, बिहारी बाबू सुनथों। हाँ, हाँ। आखिर ये बिहारी बाबू हे कोन निषाद जी? बिहारी बाबू ला पूछे? हाँ। नगमा, बिहारी बाबू आय तो बिहार के रहने वाला, पर 20 साल से ज्यादा होगे जेन हमर गांव में आके बसे हे, अउ हमर जैसे गांव के सब भोला भाला किसान मन ला अपन चंगुल में फंसा के, अपन माया जाल में फंसा के हमर गांव के एक बहुत बड़े जमींदार बने बइठे हे, सरकार बने बइठे हे नगमा, उही बिहारी आय। निषाद जी। हाँ। मैं जब ले अपन बिहार ले तुंहर छत्तीसगढ़ आए हूँ, हाँ, हाँ। तब ले अपन पर्स में एक ठो तस्वीर लेके चलत हूँ निषाद जी। तस्वीर? कहीं बिहारी वो तो नो हरे? हाँ, तस्वीर तो बिहारी बाबू के, पर तोर पास कइसे नगमा? हे मोर भाई हरे निषाद जी, मोर भाई हरे, मोर बचपन के बिछड़े हुए मोर भाई हरे निषाद जी। का कहे? ये बिहारी तोर भाई हरे? अच्छा करे नगमा, बता दे ये बिहारी के बहन अस। अरे चल, तैं तो तोर गांव तुंहर घर में पहुंच गे हस। चल नगमा, तोला पहले तुंहर घर पहुंचा देथों। निषाद जी, जेन आदमी हा एक नारी के इज्जत, ओकर सम्मान करे ले जानिस निषाद जी, ओकर घर में मोला नहीं जाना हे निषाद जी, मोला नहीं जाना हे। बस कर नगमा, बस कर। अरे तोर जुबान में शब्द सुन के ना, तोर इज्जत तो मोर हृदय में अब ऊंचा होगे। ठीक नगमा, ते ये घर में रहना चाहत हस, ये घर में रह, पर मोर बहिनी के ख्याल रखबे ना। ठीक है। मैं जात हूँ अपन भैया भौजी ला ढूंढे बर। भैया, भौजी, कहाँ चल देव तुमन ह? का ये घर ला छोड़े के पहिली तुहला ये बेटा के ख्याल नहीं आइस? कस मोर भाई, तोला ये अपन छोटे भाई के ख्याल नहीं आइस? अरे का ये भाई तोर ले अलग रह सकथे? नहीं मोर भैया, अगर ते कोनो जगह होबे और ये भाई के पुकार कहीं तोर कान तक जात होही मोर भैया, तो ये भाई के आवाज ल सुन के तैं आ जा मोर भाई, आ जा मोर भैया, आ जा मोर भैया, आ जा। याद आते हैं जब करम तेरे, मेरी आँखों से अश्क बहते हैं। तेरे एहसानों का बदला मैं चुकाऊं कैसे? बहते आंसू ये मुझसे कहते हैं, बहते आंसू ये मुझसे कहते हैं। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे ये जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे ये हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, ऐ मेरे दोस्त। लौट के आजा। भैया, तैं नहीं आ सकस। अरे कहाँ ले आबे? तैं तो मोले बहुत दूरिहा चल देस ना। पर भाई, अरे एक भाई रहिस भगवान राम, जब ओला वनवास होइस ना, तो अपन भाई लक्ष्मण ला अकेला नहीं छोड़िस। अरे अपन साथ लेके गिस, पर तैं भाई ला कैसे भुला गे भैया, कैसे भुला गे? देख मोर भाई, अगर तैं नहीं आबे, आके भाई ला अपन हृदय से नहीं लगाबे, तो ये तोर छोटे भाई, इही करा भैया भैया कहिके आवाज लगा के अपन प्राण दे भैया। हे भगवान, कोन ला जतका मुसीबत पड़े हे, मंदिर के सामने में आके रोवत हे। जात हों, जाके देख लेत हों, लेकिन अइसे ना जाने आज कइसे लगत हे, जइसे वो मोर बेटा मन्नू लाल के आवाज तइसे, पर जाके देख लेत हों। बाबू। भौजी। बाबू। बाबू। हाँ भौजी। जीना, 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 उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया रंग लाए। भौजी, मोर महतारी, काबर मुंह फेरत हस बेटा ले? का गलती हो गे भौजी? काबर दूर जाथस? नहीं, नहीं, मोर महतारी, ए बेटा ला छोड़ के दूरिहा मत जा, ए बेटा ला अपन ले दूर मत कर। जब जब मुझ पे उठा सवाल, माई तेरी चुनरिया रंग लाए। वाह मोर महतारी, नहीं अपनास ए बेटा ला, नहीं भुलास अपन पास। कस माँ, अरे का इही दिन बर ओ ममता के छइहां मा ए बेटा ला छोटे ले बड़े करे? आज ए बेटा ले अइसे का गलती होगे माँ? ए बेटा से अइसे का गलती होगे, तेन ओ ममता के आंचल ले बेटा के सर से हटाथस? नहीं, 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 महतारी, नहीं मोर माँ, अइसे मत कर। वाह माँ, नहीं भुलास ए बेटा ला अपन पास, नहीं लगास अपन हिरदय से। माँ, अरे एक बार ते बेटा ला अपन पास बुला ले माँ। तू इतनी दूर क्यों है माँ? काबर दूर जाथस माँ? बता नाराज क्यों है माँ? काबर ए बेटा ले नाराज हस माँ? मैं तेरा हूँ, बुला ले तू मुझे, दिल से लगा ले। माँ, एक बार ते बेटा ला अपन दिल से लगा ले माँ। अरे लगा ले ना माँ। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ, बुला ले तू मुझे, दिल से लगा ले तू। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ, बुला ले तू मुझे, दिल से लगा ले तू। हो माँ, भाभी माँ। बाबू! बाबू! भाभी माँ। ओ माँ, भाभी माँ। ओ माँ, भाभी माँ। हो माँ, भाभी माँ, ओ माँ, भाभी माँ। काबर रोथस बाबू? काबर रोथस बाबू? भौजी, मैं रोत कहाँ हँव? ये तो खुशी के आंसू आय कि मोर महतारी मिल गे कहिके। पर देखथँव यहाँ मंदिर में, यहाँ का करत हस भौजी? माता रानी के सेवा करत अपन जिंदगी ल बितात हन बाबू। सेवा करत अपन जिंदगी ल बितात हन? तो का भैया घला संग में हे? हाँ, तोर भैया घला संग में हे बाबू। त कहाँ हे भौजी? कोन जगह हे मोर भैया? बुला ना ओला। चंपक भैया। हाँ गौरी। देखो तो हमर मंदिर में कोन आए हे वो? कोन आए हे वो? जाओ ना, देख लेव। हाँ। भाई मन्नूलाल। भैया। भाई मन्नूलाल। हाँ भैया। भैया। भाई मन्नूलाल। मुझसे मेरा मोह न छूटे, दिल ने बनाए कितने बहाने, ये तन लागे, वो तन लागे। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पा। भाई मन्नूलाल, तैहा अउ तोर आँखी से आंसू मोर भाई। भैया, ते तो अइसे पूछथस कि तोर भाई ला कोई बात के खबर नहीं हे। ये मंदिर में का करत हो भैया? ये मंदिर में? हाँ। माता रानी के पूजा पाठ करत अपन जीवन ला बितात हन मोर भाई। का? माता रानी के पूजा पाठ करत अपन जीवन ला बितात हो? हाँ भाई। नहीं, नहीं मोर भैया, तोर जगह मंदिर नहीं, बल्कि वो घर एक मंदिर आय, जेला ते स्वर्ग से सुंदर कहस, अउ आज वो पवित्र मंदिर जइसे घर ला छोड़ के इहाँ। नहीं मोर भैया, मैं तुमन ला ले जाए बर आहूँ। चल भाभी माँ साथ वापस घर चलो भैया। नहीं मोर भाई, नहीं। भैया। अरे हमन तो एक अनाथ हन, अरे हमन तो एक पराए मन्नूलाल। नहीं, नहीं मोर भैया। अरे उहाँ के धन दोगानी घर कुरिया तुही मन ला शोभा दिही भाई। नहीं मोर भाई, नहीं। नहीं भैया, अइसे मत बोल। अरे मोर संपत्ति, मोर जायदाद तो तुमन हरो, अउ तुमन नहीं तो संपत्ति अउ जायदाद का काम के। देख मोर भैया, अरे ननपन ले महतारी बाप के प्यार ला नहीं जानन, जब ले जाने सुने के लइक होएन, बाप के दुलार अउ महतारी के ममता तोरे कर ले पाए हन। अउ आज ये बेटा ला अनाथ। नहीं मोर भैया, ये बेटा ला एक महतारी के ममता से अलग मत कर मोर भाई। ये बेटा ला महतारी के ममता से अलग मत कर मोर भैया। उठ मोर भाई, उठ मन्नूलाल, उठ मोर भाई। चंपक भैया, हाँ, गौरी। जब बाबू अतका प्यार से लेगे बर आए हे वो, त चल ना हमन अपन घर लौट जाथन या। गौरी, ओ घर में जाए के तोर विचार हे, तो एमे मोला इनकार करे कोई बात नहीं, महूँ जाए बर तैयार हूँ। महाराज, गुरुदेव, हाँ बेटा। मोर छोटी भाई मन्नूलाल ए महाराज, ए मोर छोटी भाई आय। बेटा, ए स्वार्थ मतलब के दुनिया में कोई काकरो नहीं बेटा। एक भाई एक भाई के नहीं हो सके, एक बेटा एक बाप के नहीं हो सके। पर तैं तो बहुत बड़े किस्मत वाला हस, जो तोला भरत जइसे प्रेम करइया भाई मिलिस हे। जब तोर भाई तोला लेगे बर आही ना बेटा, तो खुशी खुशी के साथ चले जा बेटा, खुशी खुशी के साथ चले जा। महाराज, जाए बर तो घर में जाबो, पर साथ में आप ला हमर संग में जाए लगही। हमर छोटे से आंगन, छोटे से कुटिया गुरुदेव, आपके चरण की धूल परे से हमर घर पवित्र हो जाही महाराज, पवित्र हो जाही। मोर जाए से तुमन ला खुशी मिलथे ना, तो जरूर जाहूँ तुँहर घर बेटा। ले चलो बेटा। ले चलो चलो महाराज, महाराज। चलो। चांद गगन से, फूल चमन से, नहीं रह सकता जुदा, यही यही दस्तूर हो, यही यही दस्तूर। सीप में मोती। चंपा। भैया। चंपा, आ मोर बहिनी। देख बहिनी, मैं कहिके गे रहेंव ना कि अपन महतारी बाप ला ढूंढे बर जात हों। अपन साथ में ले आहूँ चंपा। जा, जाके ते उंकर कर ले माफी मांग ले। नहीं भैया। चंपा। मैं अइसे कइसे मुँह से कहूँ कि भैया, मोला माफ कर दे कहिके। अरे पगली, अतिक अधीर मत हो तैं। तैं ये महतारी बाप के हिरदय ल झांक के नहीं देखे चंपा। अरे ओकर हिरदय तो समुद्र के समान अथाह हे, जे हजारों नदी के गंदा पानी जाके समाहित हो जाथे। हाँ मोर बहिनी, वइसने किसम से हमर भैया भौजी के हिरदय हवे। तैं जाके तो देख रे, तोला जरूर माफ करही। जा मोर बहिनी, जा। भैया, ए भैया। मोर से बहुत बड़े गलती होगे मोर भाई। कहते भैया, अगर लइका मन ह गलती कर देथे, त ओकर माँ बाप सुधारथे। आज जे चंपा ल देखे बगैर तोर हाथ ले कौंरा नहीं उठे मोर भैया। आज वो चंपा एक पर्दा के आड़ में खड़े भैया। हो सके तो भैया, ए तोर छोटे बहिनी ला चंपा बेटी कहिके बुला देना भैया। एक बार चंपा बेटी कहिके बुला देना भैया। चंपा बेटी कहिके बुला दे। बाकी सब सपने होते, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। वाह चंपा वाह, तैं मोला माफी मांगथस, अरे वहू एक अनाथ पराया ला माफी मांगथस। मैं कोन होथों माफ करने वाला बहिनी? पर तैं मोला कहे के वो बात ला भुला गे। तैं मोला कहे रहेस ना, अरे अनाथ, अरे शंकर लाल, तोर मरे दाई के मांस खाबे रे, तू अंगना में दोबारा लौट के आबे कहे रहेस ना। पर बहिनी, तैं तो अपन वचन ला निभा डरे, पर मैं एक गरीब अपन वचन ला नइ निभा सकेंव बहिनी। अरे मोला तो तुंहर मन के मया दुलार प्रेम धर खाइस, तेकर सेती अपन मरे दाई के मांस ला खा के तोर अंगना में दोबारा आत हों चंपा, दोबारा आत हों। ले ठीक हे भैया, अगर ये लइका गलती ओकर माँ बाप नइ संभाल सके, त मैं दुनिया में जी के का करूं? ओकर से अच्छा ये अपन तन के कपड़ा में अपन गला ला फांस के मार। चंपा, चंपा, ये तैं का करे बर जात हस बेटी? उठ जा चंपा। मोला मर जान दे भौजी, मोला मर जान दे। चंपा, याद कर ओ दिन ला बेटी, मैं तोला का कहे रहेंव? जब भी तोर रस्ता म कोई मुसीबत आही, ये महतारी ल गोहार कर लेबे, ये तोर महतारी तोर दुख में खड़े हो जाही कहिके चंपा। मोला माफ कर दे भौजी। कतका आसानी से कहाथस चंपा, मोला माफ कर दे कहिके। जे गलती ला तैं करे हस, ओ गलती ला अगर महूं करहूं, त तोर अउ मोर में अंतरे का रहि जाही बेटी? ये दुनिया में पुत्र भले कपूत हो जाथे, पर माता कभी कुमाता नइ होय चंपा। उठ जा बेटी, उठ जा। चंपा के भैया, लइका मन अगर जांग में गंदा कर देथे वो, ओला कोनो काट के नइ फेंके चंपा के भैया, बल्कि ओला धोए बर लगथे। वइसने किसम के चंपा हमर बेटी हरे। चंपा से गलती होगे, अगर चंपा के गलती ला हमन माफ नइ करबो, त कोन माफ करही चंपा के भैया? ये दुनिया में जे गलती करथे ना, ओकर गलती ला अगर माफ कर देथे, ओला तो ऊपर वाले भगवान घलो माफ कर देथे चंपा के भैया। नोनी के तरफ से मैं हाथ जोड़ के क्षमा मांगत हों चंपा के भैया, नोनी ल माफ कर दे वो। वाह गौरी वाह, अरे तैं कोन अइसे माटी के मूरत से बने हस रे? अतका दर दर के ठोकर खाए के बाद, अतका दुख तकलीफ झेले के बाद, ये चंपा ल तैं अपन ममता के आंचल में छिपा के रख ले। वाह गौरी वाह। अरे मैं तो सुने रहेंव, ये जनम देवइया ल ही महतारी कथे का कहिके, पर भौजी घलो एक महतारी होथे। तैं मोला साबित करके बता दे, साबित करके दिखा दे गौरी, तोरे जइसे ला कथे, भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी। नगमा। निषाद जी। नगमा, मैं कहिके गे रहेंव ना, अपन भैया भौजी ला खोजे बर जात हूँ। हाँ। अपन साथ में ले आहूँ। जा नगमा, मिल ले तैं उंकर साथ। इही मन आय हमर भैया भौजी, इही मन आय हमर महतारी बाप। ठीक हे निषाद जी। पाँव परत हँव भौजी। पाँव परत हँव भैया। हाँ, खुश रह बेटा। मन्नूलाल। भैया। ये लइका भी पाँव परिस, ओला तो मैं पहिचानत नइ हों, कोन हरे गा? कहाँ ले पहिचानबे भैया, नाम तो एकर नगमा हे। अच्छा। पर हम दोनों ना एक ही साथ एक ही कंपनी में काम करथन। हाँ। मैं जब गांव आत रहेंव तो कथे कि तैं अपन गांव जात हस, महूँ ल अपन साथ ले चल। काबर मोला गंवई गांव घूमे के बड़ शौक हवे। अगर कहीं ते अपन साथ ले चलबे, तो वहां जाके वहां के आभाव, रीति रिवाज, रहन सहन महूं देख परख लूहूं। अइसे करके बोलिस न भैया, तो अपन साथ में ले आहूं गा। बने काम करे, शहर के लइका आय, हमर गांव देहात में आके गांव के रहन सहन, आभाव, वातावरण ला सब खुदे से लइका सीख जाही गा। ठीक हे भाई, ठीक हे। भैया। हाँ। एक बात अउ हे। अउ का बात हे? ये तो जानत हस कि वो बिहारी बाबू और चंपा के बीच में प्रेम संबंध हे तेला। हाँ भाई, मैं जानत हों। पर भैया, इकर दोनों के मया ना अतिक आगे निकल गे हे कि आज के समय में चंपा ओकर बच्चा के माँ बनने वाले हे भैया। वाह भगवान, ये मैं का सुनत हों मन्नूलाल? अरे मोला तो कोई अक्कल नहीं आथे, अक्कल ठिकाने नहीं हे भैया। अइसे कोई उपाय बता, जेमे कि हमर मन के काम बन सके मोर भाई। मोर एक विचार हे भैया, हम दोनों भाई जाथन बिहारी बाबू के पास। ठीक हे। ओकर कर जाके हमर बहिनी के बारे में अर्जी बिनती करबो। अरे समय लगे ओकर पैर पड़ लेबो। हाँ। काबर हमर बात ला नी मानही? माने लगही। आखिर गलती के हकदार तो वहू हे ना। हाँ, हाँ, हाँ। तो चल भैया, जाथन बिहारी बाबू करा। ले चल दोनों भाई। चल भैया। बाबू। भौजी। कहाँ जात हो? ओ, बिहारी बाबू करा। बिहारी बाबू करा? हाँ भौजी। बिहारी बाबू हा बड़े बड़े के बात ला नी माने, त ओ का तुहर बात ला मान जाही बाबू? हो सकथे भौजी। अइसे नहीं हो सके बाबू। तेकर ले अइसे करो, ये गांव के दू चार झन सियान ला संग में लेके जाओ, जरूर तुहर बात ला मानही बाबू। ए मन्नूलाल। भैया। ये तोर भौजी सही बात ला कहत हे। हाँ। हमन बिहारी बाबू घर दोनों भाई जाबो ना, तो झगड़ा लड़ई होबो। ओकर से अच्छा ये हे कि गांव के सियान मन ल बुलाबो। ए गांव के सियान मन हमला न्याय दिलाही, ए गांव के सियान मन हमर मन के काम ल बनाही मोर भाई। ठीक हे भैया, वइसने करथन। निषाद जी। नगमा। का ओ बिहारी के आप मन में, अउ ये बस्ती वाले मन में इतना ज्यादा दबदबा हे कि आप सब मन ह ओकर से इतना ज्यादा डरथो? हाँ नगमा, पूरा गांव डरथे ओकर से। निषाद जी। हाँ। आप सब मन ला ओकर से नहीं डरना चाहिए। अच्छा। काबर कि हमर भारत के संविधान में लिखे गे हे कि प्रत्येक व्यक्ति ला समानता के अधिकार हे, प्रत्येक व्यक्ति अपन सम्मान अउ अधिकार के लिए लड़ सकथे। चलो, हमन भी जथन बिहारी के घर, हमन भी लड़बो, ओला हारे ला पड़ही। ठीक हे नगमा। हाँ बेटा, ए नोनी बिल्कुल सही बात ला कहाथे। हाँ महाराज। जो आज एक में नहीं, दो में नहीं, तीन में नहीं, बल्कि चार में ताकत हे बेटा, जो बड़े से बड़े आदमी ला झुका सकथे, तो बिहारी कोन खेत की मूली हे? चलो जाथन बिहारी बाबू के पास। ले चलो महाराज। ले चलो महाराज, चलो। चलो। बेटा, ओ जो दिखत हे ना, उही हरे बिहारी बाबू के घर। ले न आवाज लगाओ महाराज। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू, बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। कोन बे? वाह रे डेढ़ गोड़ के मुनीम। या, महाराज हरो का गा? आदमी घलोक परख नहीं हे तोला। मोर से गलती होगे महाराज, धुरिहा ल पाँव परत हों, धुरिहा ल आशीर्वाद देव। ते धुरिहा ले खुश रह बेटा, ते धुरिहा ले खुश रह। हाँ, हाँ, हाँ। कस मुनीम? काये? अकेला आथस? त काकर सन आहूँ जी? कहाँ हे तोर सरकार ह? काबर? बुला एती, मोला ओकर से काम हे। नहीं, अगर ये नाचा वाला मन ला पैसा दे बर कम पड़त होही ना, त मोला बोलो, सारी पैसा मैं अकेला अपन जेब से अभी गन के देथों मन ला। बेटा मुनीम। हाँ। इस साखरा गांव के आयोजक समिति में इतना पैसा हे, इतना पैसा कि चाहबो ना, हाँ। तोला अउ तोर बिहारी ला ओ पैसा के भूंज देबो रे। वोसन मत करहू महाराज, मैं अभी कुंवारा हूँ। ते अभी कुंवारा हस ना? हाँ। त बुला तोर सरकार ला। हाँ। सरकार, ये सरकार। अरे क्या है रे? चला, तोर छट्ठी के दूध ले याद दिलाही। ए! महाराज बलाथे के हम महाराज ह। बेटा, अपनी जबान पर ताला लगाना सीख ले। जी, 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 महाराज बलाथे। क्या बात है पुजारी जी, मेरे घर में मन्नूलाल, शंकर लाल और ये गांव का समाज क्यों है, क्या बात है? बिहारी बाबू। हाँ। ते कोनो चंपा नाम के लड़की जानथस कि नहीं जानस? अरे मैं किसी चंपा नाम की लड़की को नहीं जानता। क्यों रे मुनीम? बिल्कुल सरकार। बेटी चंपा, ए तो तोला नहीं जानों कथे बेटी। बिहारी बाबू, आज तो तोर घर में भैया भौजी अउ समाज मन तक आए, मोर खातिर ना सही ना सही। लेकिन ए कोख में पलत हे, ओ बच्चा खातिर तो हाँ कहि दे। अरे! अरे हाँ! ए तुंहर बीच के बारे में कोनो जानथे का बेटी? महाराज, हमर बीच के जो बात हे ना, ओ बिहारी बाबू के, ओ मुनीम ह जानथे महाराज। ए, फालतू बात मत कर। इहाँ मोला हिसाब किताब ले फुर्सत नइ हे, इकर लफड़ा म पड़े रहा। वाह रे रेचका मुनीम, का चंपा बेटी झूठ बोलथे का? मैं नइ जानों जी। ओला अपन मान सम्मान के परवाह नइ हे का? वो जाने। ते सच सच बता मुनीम, नहीं ठीक नइ होही। सही बात हे महाराज, ये हमर सरकार अउ चंपा के ना अब्बड़ दिन के टकाटक, टकाटक चलत हे। वाह रे नमक हराम, मेरा नमक खाकर मुझसे दादागिरी रे। तर, तुंहर नमक सिट्ठा पर गे अब। हाँ बेटा, मैं सब समझ रहा हूँ रे, तू बंदर की तरह इधर भी गुलाटी मार रहा है, इधर भी गुलाटी मार रहा है, सब मेरे समझ में आ रहा है रे। वो तो समय के हिसाब से चलत हों। अच्छा, समय के हिसाब से चल रहा है ना? जी। मैं तेरे को आगे पीछे देख लूंगा रे। ले रहन दे, बाद में सोचबो। ठीक है बेटा, ठीक है। बिहारी बाबू। हाँ पुजारी जी। जब तैं कर्म करेस ना, त कर्म के निर्वाह कर। आज नहीं तो कल तोला एक धर्म पत्नी के आवश्यकता पड़ही। अउ जब तैं चंपा बेटी के साथ कर्म करेस ना, तोला अपन पत्नी के रूप में स्वीकार कर लिही बेटा। ए चार समाज के आशीर्वाद मिलही। एक बार मोर कहना ल मान के देख। ए पुजारी जी, अरे मेरे मंदिर में रहता है और मेरा ही अन्न खाता है और मुझे ज्ञान की बात सिखाता है, यहाँ चले जाओ। बाकी तोर मर्जी। ए बिहारी बाबू, मोर बहिनी चंपा अपन बसे बसाए घर ल छोड़ के आज तोर मया खातिर आ गे हे। मोर बहिनी के जीवन ल संवार ले, ओला धर्म पत्नी के रूप में स्वीकार कर ले बिहारी बाबू। मैं तोर से हाथ जोड़ के विनती करथों बिहारी बाबू। ए शंकर लाल, अरे तुम्हारी बहनों किसकी पाप को लेकर चल रही है और मुझे सौंपना चाहता है, ये कभी नहीं हो सकता शंकर लाल, कभी नहीं हो सकता। वाह भैया वाह, दिखा दी अपनी बिहारी औकात और जज्बात को। अरे तू कौन है जो मुझे भैया बोलती है? मैंने तुम्हें इस गांव में कभी नहीं देखा। अच्छा, मुझे नहीं पहचान रहे भैया? अरे नहीं। अरे पहचानोगे भी कैसे? लेकिन इतना तो याद होगा भैया, जब बिहार में नक्सलियों ने बम कांड किया था। अरे उस बम कांड को मैं अच्छी तरह से जानता हूँ। उस बम कांड में मेरे माता पिता और मेरी छोटी सी बहन थी, वो भी जलकर खत्म हो गया था। तो देखो इस तस्वीर को, इसे तो पहचानते होगे। ये तस्वीर तुम्हारे पास कैसे? ये तो मेरी छोटी बहन नगमा की तस्वीर है ना? मैं वही नगमा हूँ भैया, मैं वही नगमा हूँ। तुम्हारी जो बचपन में बिछड़ी हुई थी, मैं वही नगमा हूँ भैया। मोला नी लगे। ते कहाँ रेगड़ी, अउ ये कहाँ मोट्ठा? ए! क्या तू मेरी छोटी बहन नगमा है? आ बहन, एक बार गले लग जा। छी, धिक्कार है भैया, धिक्कार है। आज जो खुशी आपको मुझे देख के हो रही भैया, उतनी ही दुख, उतनी ही पीड़ा आज मैं आपको देख के महसूस कर रही हूँ भैया। जरा सा सोचो भैया, आज आपने जो गंदे घिनौने दुष्कर्म चंपा और जो अत्याचार उसके परिवार के लोगों के साथ किया है, वही किसी ने तुम्हारी अपनी बहन नगमा के साथ किया होता तो क्या तुम अपनी बहन नगमा को दर दर की ठोकर खाने छोड़ देते? अरे बता कौन है, इसी समय उसे जमीन में दफन कर दूंगा मैं। अरे वाह, जब खुद पे बात आई तो लगी कलेजे में आग। तो सोचो भैया, चंपा और उसके परिवार के लोगों में क्या बीत रही होगी भैया। बोलो भैया बोलो, आखिर चुप क्यों हो? बोलो मोट्ठा बोलो, फुल पैंट ढीला पड़ गया। अरे! सही बात है बहन, तू सच बोलती है। अरे जो कर्म करता है, फल तो उसी को मिलना चाहिए। अरे मैं धन दौलत पाकर इतना अंधा हो गया था कि मैं नारी का सम्मान करना भूल गया। अरे जब मैं बिहार से इस छत्तीसगढ़ के छोटे से गांव में आया, अरे यहाँ के भोला भाला इंसान ला मैं उन्हें 10,000 रुपए देकर उनसे मैं 50,000 रुपए वसूली करता था। ऐसे करते करते मैं इस पूरे गांव का सरकार ही बन गया। और यहाँ तक कि मैं, अरे छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा को भी मैं समझता हूँ। सही बात है बहन, जेन पाप ला मैं करे हों, ओला तो ऊपर वाले माफ नहीं करे, त इंसान ह मोला का माफ करही? हाँ, लेकिन अरे छत्तीसगढ़ के समाज ला एकता के समाज कहे गे हे, अउ इही समाज ला गंगा कहे गे हे। आज अगर ए गंगा में डुबकी लगा लेथों, तो जतिक मोर पाप हे, वो सब धुल जही। सही बात है बहन, अरे मोर से बहुत बड़ गलती हो हे, अउ चंपा के साथ मोर संबंध रिहिसे, अउ ओकर कोख में जो मोर प्यार के निशानी पलत हे, वो मोरे हरे बहन, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे बहन। वाह भैया, माफी, माफी, और वो भी इतनी आसानी से। सोच भी कैसे सकते हो भैया कि आपको इतनी आसानी से माफ कर दूंगी? माफ तो मैं आपको सिर्फ एक शर्त पे करूंगी भैया। बता बहन, तोर एक शर्त का, तोर 100 भी शर्त होही, ओला मैं पूरा करे बर तैयार हूँ बहन। कि चंपा और उसकी कोख में पल रहे बच्चे को अपनाना होगा भैया, अपना नाम देना होगा भैया, तभी तो मैं माफ करूंगी, वरना भूल भी जाना कि तुम्हारी कोई अपनी बहन नगमा भी थी करके। नहीं, नहीं बहन, अरे ऐसे तो मत बोल। अरे बचपन के बिछड़े रेहेस, आज मोला मिले हस, का मैं तोर इच्छा ल पूरा नहीं करहूं? आज तोर कसम, अउ ए चार समाज के सामने कसम खात हों, चंपा अउ ओकर कोख में जो मोर प्यार के निशानी पलत हे, मैं ओला अपनाए बर तैयार हों बहन। ठीक है भैया। बहन चंपा, आओ इधर। मैं इस चार समाज के सामने में बहन चंपा का हाथ अपने बड़े भैया के हाथों में देती हूँ। और भैया, मैं आपसे ये उम्मीद करती हूँ कि आज तक आपने जो सारी गलतियाँ की हैं, आज के बाद दोबारा ऐसी गलतियाँ कभी नहीं करेंगे भैया। ऐसा नहीं होगा बहन, मैं तुमसे वादा करता हूँ। ठीक है भैया। शंकर भैया। हाँ भैया। ऐसे तो, अरे तोर बहन तो मोर घर में जातेच हे। हाँ। तो आपसे भी मोर एक ठन निवेदन है भैया। बताओ भाई। मैं अपन बहन के हाथ ला आपके छोटे भाई मन्नू लाल के हाथ में देना चाहत हूँ भैया। ऐसे तो आपके विचार ठीक है, पर एक बार मन्नू लाल भाई पूछे लगही, ओकर विचार का है, एक बार पूछ लेव भाई। ठीक है भैया। भैया मन्नू लाल। हाँ बिहारी बाबू। भैया। हाँ। मैं अपन बहन के हाथ ला तोर हाथ में देना चाहत हूँ भाई, तोला कुछ बोलना है का? अउ का बोल सकत हूँ भैया, जेन बात आप कहत हो, अगर नगमा ला स्वीकार होही ना, तो मोला कोनो एतराज नहीं है। ठीक है भैया। बहन नगमा। भैया। बहन, मैं तोर हाथ ला मन्नू के हाथ में देना चाहत हूँ, का मन्नू तोला पसंद है का नहीं है, तहूँ ल बता दे बहिनी। भैया, जेन आदमी की वजह से मैं अपन बचपन के बिछड़े मोर बाप जैसे भाई ले मिल गेंव, ओकर संग मोला जिंदगी गुजारे में कोनो आपत्ति नहीं है भैया। भैया, निषाद जी बहुत नेक दिल इंसान है भैया। भैया, मोला निषाद जी पसंद है भैया, पसंद है। Oh my God! वाह बहन, अरे बहुत अच्छा बात बोल देस। अरे मोर दिल में जो बोझा रिहिसे, तो आज हल्का होगे। ले भैया, मोर बहन के हाथ ला संभाल अउ तें सुख से रखबे ना। जरूर भैया। ऐसे तो मैं हा, अरे ऐसे ऐसे गलती करे हों, जे माफी के काबिल नहीं है। एक ठन अउ गलती करे हों, ओकरो माफी ल अगर चार समाज के सामने अगर मांग लेत हों, तो मोरो दिल ला तसल्ली मिल जही। गौरी, ए गौरी। काय भैया? गौरी, मैं तोर ऊपर अतिक अत्याचार करे हों, लेकिन आज ये चार समाज के सामने कुछु नहीं बोलेस। अरे नारी हो तो तोर जैसे, जे टूटते हुए घर ला आज एक सूत्र के बंधन में बांध देस। अउ धिक्कार है मोर जैसे पापी ला। अरे यहाँ तक मैं तो सतीत्व की परीक्षा लेना चाहेंव, लेकिन वाह गौरी, ते अपन सतीत्व में अडिग रहेस अउ गंगा जल के समान पवित्र रहेस। लेकिन आज इही चार समाज के सामने अगर ते मोला माफ कर देबे गौरी, तो महूं तर जाहूं गौरी, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे। ये सांकरा गांव के सियान दाई ददा हो, मोर सरकार जतिक गलती करे हे, ओ मोरो सहयोग हावे, मोला माफी दुहू, अउ ये रोगहा ल माटी दुहू। मोला माफ कर दे गौरी, मोला माफ कर दे। उठ जा भैया, मैं तो तोला कब के माफ कर दे हों भैया, जे दिन तोला अपन भाई बोले रहे हों भैया। वाह गौरी, अरे तें तो मोला आसानी से माफ कर देस, अउ ऊपर वाले से उही दुआ मांगहूं, एक मोर बचपन के बिछड़े से ओहू बहन आज मोला किस्मत से मिल गे, तो भगवान से इही चाहूं, आज मोला एक बहन नहीं, आज मोला दो बहन मिल गे। अउ ऐसे भी आज रक्षाबंधन के त्योहार हे, अउ आज तक ये मोर खाली हथेली खाली रहिसे, ओमे राखी ला बांध के तें मोला तार देबे गौरी, तार देबे। जरूर राखी बांधहूं भैया। ठीक हे गौरी, इही आशा रही तोर से। सरकार। हाँ। आप सबके जोड़ी हा बन गे, मोरे हा बांच गे सरकार। त का विचार हे तोर रे? इही सांकरा में का झन होही, त मोरो बर खोज दे रहिते सरकार। त तहूं शादी करना हे रे? हाँ। त का आहा उमर में शादी करबे रे? सरकार। हाँ? कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? क्या बात है! कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? ठीक। बूढ़े इश्क करते हैं, पर शक कोई नहीं करते। अच्छा, मतलब तोला शादी करना हे का? हाँ। त एक काम करथन ना। कैसे? हमर यहाँ जो खाना पकाथे ना, हाँ, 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 हाँ। ओकर पति से तलाक हो गे हे। हाँ। ओकर साथ तोर शादी ला कर देबो। सरकार। हाँ। ओकर अउ मोर ना। अच्छा। अब्बड़ दिन के सेटिंग हे, सेटिंग। अरे यार, त तें मोला पहिली नहीं बता सकते जी? मैं आप ला डर्रात रहेंव। ले चल, ठीक हे, कोई बात नहीं, हमर मन के शादी के साथ ना तोरो शादी ला कर देबो। हाँ। हाँ। बेटा। हाँ पुजारी जी। जब एक दूसरा ला जीवन साथी चुन ले हो ना, ते जयमाला ला एक दूसरे के गले में डाल दो बेटा। ठीक हे पुजारी जी। भैया। सदा सुहागन रह, तोर अंगना म कुकुर मुते। भैया। हाँ। अब तो सबो एके परिवार बन गेन। अच्छा, अच्छा। अब ऐसे भी मोर पास बहुत जमीन जायदाद, धन दौलत हे। हाँ। तो एके परिवार बन के मोर घर में रहिते ना, कहत रहेंव भैया। अरे बहुत सुंदर की बात। अरे फिलहाल सब परिवार तो आपे घर में आहन। अरे हमरो मन के छोटे मोटे घर दुआर ला देख लेतेव तो हमन ला खुशी लगतिस भाई। ओकर बाद में सब अपन अपन परिवार, सब जीवन यापन करतेन, कहत रहेंव। ठीक हे भैया, जैसन तोर विचार हे, मोला सब मंजूर हे। ले चलो अपन अपन घर चलथन। ले ठीक हे भाई। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का प्यार, हमारा प्यार न टूटे, ये घर द्वार न टूटे, हमारा प्यार न टूटे, ये घर द्वार न टूटे। अहो मुनी बुआ। का हो? कहाँ जात बाड़ू? घर जाइबा हो। घर जाइबा? हो। अरे लोग लइका आना तब, हाँ? नेवता देवा हो। बाल गोपाल आवन देवा हो, फिर हम छन्नू मन्नू नाचा ही लगाइबा। मनीष को भेजवा उधर से। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा। ठीक बा। हमारा प्यार न छूटे,